बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। साईं सदाई करीम थे सिंध सुकार, दोस्त मिठा दिलदार, आलम सब आबाद करी। अस्सलामु अलैकुम तमाम नाज़रीन, उम्मीद करूं था तो सब बिल्कुल ठीक हूंदो। खोड़ सारी दुआऊं ऐं नेक तमन्नाऊं। ईद जो प्रोग्राम ईद वॾी ईद जंहिंखे पाण चवंदा आहियूं, ऐं अवां जी पंहिंजी मेज़बान ताहिरा जो अवांखे दिलि जी गहराई सां ईद जूं अणगणियूं वाधायूं ॾियां थी। ऐं मूंसां गॾु मौजूदु आहिनि तालिब मुग़ल साहब। जी ईद जूं खोड़ सारी मुबारक हुजनि तव्हांखे। जी बिल्कुल नाज़रीन, जिथे भी दुनिया की कुंड कुर्छ में मेहरान टीवी जा नाज़रीन मौजूद आहिनि, सभिनी खे हिन ईद जूं वॾी ईद जूं यानी कि ईद अल अज़हा जूं खोड़ सारियूं वाधायूं हुजनि, मुबारकूं हुजनि। मेहरान टीवी जी पूरी सतही तरफ़ां असांजी तरफ़ां खोड़ सारियूं वाधायूं। जी ताहिरा। हाँ बिल्कुल, ईद स्पेशल ट्रांसमिशन है ऐं हर साल जीअं तव्हां लाइ असां खणी ईंदा आहियूं ईद जी स्पेशल ट्रांसमिशन, जंहिंमें असांजा खोड़ सारा महिमान असांखे जॉइन कंदा आहिनि। ऐं हीउ जेको अंगण आहे ईद स्पेशल ट्रांसमिशन जो, मेहरान टेलीविज़न जो ही अंगण जो पंहिंजो अंगण, ईद जूं अणगड़ियूं वाधायूं अवां सभिनीनि खे। त असां बिल्कुल ॾींदा ई हलंदासीं पूरो ॾींहुं। अॼु जेको आहे न ईद जो पाण सभु सेलिब्रेट कंदासीं अवां जी कुर्बानी। ऐं उहे फैमिलीज़ जिन जा मेंबर्स जेको आहे सो हज ते वियल आहिनि, उहे हाजी सगोरा सभिनीनि खे खोड़ सारी मुबारकूं हुजनि। ऐं जेका राति गुज़री आहे, ज़ाहिरी ॻाल्हि आहे उहा इबादत जी हिकिड़ी राति हूंदी आहे, ऐं पाण सभु जेको आहे सो नफ़िल अदा कंदा आहियूं। त हाजी सगोरनि जो जेको हज आहे उहो सुठे तरीक़े सां परफॉर्म थिए। हिकु ॾींहुं अॻु ईद थींदी आहे उते, पर जेको आहे सो इबादतुनि जो सिलसिलो हली रहियो हूंदो आहे, दुआउनि जो सिलसिलो हली रहियो हूंदो आहे। ऐं अॼु जेको ही स्पेशल ट्रांसमिशन पाण खणी आया आहियूं, हिन में खोड़ सारियूं ॻाल्हियूं कंदासीं। अॼु पाण हिन पंहिंजे प्रोग्राम में इंजॉय कंदासीं, ईद खे सुठे अंदाज़ में सेलिब्रेट कंदासीं। तालिब साहब तव्हां यादगार बणाइण जी कोशिशि कंदासीं। बिल्कुलु ताहिरा, तव्हां खोड़ सारियूं ॻाल्हियूं कयूं आहिनि। त न रुगो ईद जूं वाधायूं हुजनि, बल्कि जेके हाजी सगोरा आहिनि उन्हनि सभिनी खे हज जूं वाधायूं हुजनि। छाकाणि त हीउ जेको अॼोको ॾींहुं हूंदो आहे ॾाढो वॾो ॾींहुं हूंदो आहे, वॾी बरकतुनि वारो ॾींहुं हूंदो आहे। हिकिड़ो त वॾी ईद हूंदी आहे, कुर्बानी वारी ईद। कुर्बानीअ जो जज़्बो एॾो वॾो जज़्बो आहे जेको हर इंसान जे लाइ अलाह ताला हिन जी वॾी अहमियत रखी आहे। गॾोगॾु उनखे अलावा हज जूं वाधायूं आहिनि। ऐं हज हिन महीने में थिए थो, ऐं हज खां पोइ हीउ वॾो ॾींहुं अचे थो। ऐं कुर्बानी जे हवाले सां इहो ॿुधाईंदो हलां त कुर्बानी जॾहिं बि कयो, जेके बि माण्हू कनि उहे यादि रखनि त कुर्बानी जा 3 हिसा थींदा आहिनि। हिकिड़ो हिसो पंहिंजे लाइ, ॿियो हिसो ग़रीब मुस्तहिक मिसकिननि जे लाइ, ऐं टियों हिसो पाड़ेवारनि जे लाइ। त कुर्बानी कयो त उन्हनि खे ज़रूरु यादि रखिजो। ऐं ज़ाहिरा ताहिरा चयो आहे त मेहरान टीवी सां गॾु मेहरान जे अंगण तां अॼोको ॾींहुं असीं सेलिब्रेट करे रहिया आहियूं। त कोशिशि कंदासीं त तव्हांखे असीं बोर थियणु न ॾियूं। असांजी कचेरी मां, असांजे म्यूज़िक सेक्शन मां असांजा जेके गेस्ट ईंदा उन्हनि जे कचेरी मां तव्हां ज़रूरु लुत्फ़अंदोज़ थियो। बिल्कुलु, तव्हां बिल्कुलु सही चयो त ईद जा जेके ही प्रोग्राम्स आहिनि, ईद स्पेशल ट्रांसमिशन सां गॾोगॾु खोड़ सारा असां तव्हांजे लाइ प्रोग्राम्स खणी आया आहियूं। ईद जा 3 ॾींहं तव्हां सां गॾु सेलिब्रेट कंदासीं। ऐं डिफरेंट चेहरा तव्हांखे हिते बि नज़र ईंदा, डिफरेंट होस्ट तव्हांखे हिते बि नज़र ईंदा, डिफरेंट प्रोग्राम्स। अॼु जी स्क्रीन अवां जी पंहिंजी इहा स्क्रीन आहे, हमेशह कोशिशि हूंदी आहे त ख़ूबसूरत अंदाज़ में ख़ूबसूरत प्रोग्राम्स अवां जे लाइ असां खणी अचूं। तव्हां ॾाढो हिकिड़ो जेको आहे न सेंटेंस ख़ूबसूरत चयो त जेके असांजा म्यूज़िकल सेशन्स आहिनि उन्हनि मां बि तव्हां लुत्फ़अंदोज़ थींदव। ईद ऐं अॼोकी ट्रांसमिशन जी हिकिड़ी ॿी ख़ासि ॻाल्हि बि हूंदी आहे त हीअ जेका ईद उल अज़हा जी ट्रांसमिशन हूंदी आहे, हुन में खाइण पीअण जूं ॻाल्हियूं तमामु घणियूं हूंदियूं आहिनि। बिल्कुलु बिल्कुलु, छो त कुर्बानी थींदी आहे, घरनि में गोश्त कलेक्ट थींदो आहे। तव्हां बिल्कुलु सही चयो त 3 हिसा हूंदा आहिनि। हिकिड़ो पंहिंजनि जे लाइ, पंहिंजे लाइ तव्हां रखंदा आहियो, तव्हां मुस्तहिक जेके हूंदा आहिनि उन्हनि जे लाइ रखंदा आहियो हिकिड़ो हिसो, ऐं हिकिड़ो हिसो उन्हनि जे लाइ हूंदो आहे जेके तव्हांजा पाड़े वारा आहिनि। सो ईमानदारी सां जेके हक़ीक़त में जेको कुर्बानी जो असांखे जहिड़े तरीक़े सां ॿुधायो वियो आहे, कोशिशि कजे त उन ई अंदाज़ में जेको आहे उन ई अंदाज़ में कई वञे। ऐं जेके बि माण्हू, जेके बि इंसान जिथे बि कुर्बानी कनि था, त उन्हनि खे आउं इहो ज़रूरु अर्ज़ु कंदुसि त जेकॾहिं तव्हां कुर्बानी कयो था त गॾोगॾु पंहिंजी कुर्बानी, पंहिंजे हिन कुर्बानी वारे मौक़े ते ऐं अॼोके ॾींहं ते ग़रीब मुस्तहिक माण्हुनि खे ज़रूरु यादि रखिजो। खोड़ सारा अहिड़ा सफ़ेद पोश माण्हू आहिनि जेके चवंदा कोन्हनि, पुछंदा कोन्हनि, असांखे रुगो महसूसु करिणो पवंदो आहे, असांखे रुगो ॾिसणो पवंदो आहे, तलाश करणी पवंदी आहे त उहे किथे आहिनि। त उन्हनि खे ज़रूरु यादि रखिजो। बिल्कुलु बिल्कुलु, इहा ॻाल्हि बिल्कुलु तव्हां दुरुस्त चई आहे त उहे इंसान जेके मुस्तहिक हूंदा आहिनि, सफ़ेद पोश हूंदा आहिनि, कंहिंखे कुझु चई कोन सघंदा आहिनि। ऐं नंढी ईद हुजे या वॾी ईद हुजे, असल मक़सदु इहो ई हूंदो आहे त तव्हां जेकॾहिं विलिंग आहियो, तव्हां वटि जेकॾहिं रब पाक तव्हांखे सभु कुझु ॾिनो आहे, त पोइ उन्हनि जो ज़रूरु ख़्यालु कयो जिन ते वाक़ई में जिन जो हक़ अव्हां ते थिए थो। उहो बि चयो वेंदो आहे न 12 महीने अमीर ग़रीब हिकु जहिड़ो हूंदो आहे। त कोशिशि कजे त असां जेको आहे न जेतिरो असां पंहिंजे तरफ़ खां इनपुट ॾेई सघूं ओतिरो ज़रूरु पंहिंजी सोसाइटी में कॉन्ट्रीब्यूट करे सघूं, त उहो असांखे करणु खपे। उन खां अलावा
जानवरनि जी ॻाल्हि ज़रूरु कंदासीं। हाणे त जानवरनि जी ॻाल्हि त बिल्कुलु ज़रूरु कंदासीं। ऐं हिकिड़ी ॿी सहूलियत बि आहे जेका ॾिसो इलाही तरफ़ां पाण मौजूदु आहियूं माण्हुनि ताईं पहुची वई आहे। जेकॾहिं तव्हां पूरे जानवर जी कुर्बानी नथा करे सघो त पोइ तव्हां हिसो ज़रूरु ॾेई सघो था। 2-3 ॼणा मिली करे तव्हां कुर्बानी करे सघो था त उन हिसे में बि उन्हनि मुस्तहिक माण्हुनि जो पाड़ेवारनि जो शेयर ज़रूरु यादि रखिजो। हाँ बिल्कुलु बिल्कुलु। अच्छा जानवरनि जो जॾहिं पाण उहे पिड़ियूं ॾिसूं पिया त एतिरा ख़ूबसूरत जानवर ऐं उन्हनि जो जेको आहे सो ख़्यालु एतिरो सुठे तरीक़े सां रखियो वञे थो। पूरा जा पूरा जेको आहे न साल लॻंदा आहिनि उन जानवर जो उन तरह केयर करण में, उन तरीक़े सां उनखे पालण में, ऐं उन सां मुहबत बि ज़ाहिरी ॻाल्हि आहे जेके वापारी हूंदा आहिनि उन्हनि जी ओतिरी मुहबत थी वेंदी आहे। अच्छा ख़बर अथव कुझु ॾींहं पहिरियां मां हिकिड़ी जेको आहे सो न्यूज़ पढ़ी डॉन ते त असां वटि जेको रिढ न हूंदी आहे उनजी स्किन ॾाढी हेवी मोटी स्किन हूंदी आहे, उनखे कटे ऐं उनखे जेको आहे सो अहिड़े तरीक़े सां उन में मिटी भरे उनखे जेको आहे सो वरी उन स्किन खे स्टिच कयो वियो त जीअं उहो जानवर जेको आहे न हेवी लॻे, हेल्दी लॻे, मोटो लॻे। इहा त तव्हां हिकिड़ी ॻाल्हि ॿुधी आहे, पर अहिड़ा खोड़ सारा वाक़िया असीं इलाही अरसे खां ॿुधंदा अचूं पिया जंहिंमें बेसण जो पाणी ठाहे जानवरनि खे पीआरे छॾींदा आहिनि, दाल जो पाणी ठाहे पीआरे छॾींदा आहिनि, उन्हनि खे इंजेक्शन हणंदा आहिनि। खोड़ सारा तरीक़ा थियनि था, पर चवण जो मक़सदु इहो आहे पर उहे जेके कमर्शियल या ईअं खणी चइजे त जेके ओकेशनल माण्हू हूंदा आहिनि, वापारी हूंदा आहिनि, उहे घणे भाङे इहो कंदा आहिनि। पर मोस्टली कुर्बानी वारो जेको जानवर हूंदो आहे या कुर्बानी वारे जानवर जी जेका नियत कई वेंदी आहे, चाहे उहो वापारी हुजे चाहे ख़रीदार हुजे, उहो हुनखे ॾाढी केयर सां ॾाढे प्यार सां हुनखे पालींदो आहे ऐं हुनजो ॾाढो ख़्यालु कंदो आहे। तॾहिं जेको आहे न हू असांखे जॾहिं उन जानवर सां असांखे प्यारु थियणु लॻे, असांखे हुनजो अहसासु थियणु लॻे त पोइ कुर्बानी जो मज़ो आहे। ऐं जानवरनि जे हवाले सां अॼुकल्ह त सोसाइटी में ई थियो आहे त हिकिड़ी रेस थी वई आहे त जी फलाणे अगरि ॿकरो वरितो आहे त पोइ असांखे 2 ॿकरा वठणु घुरिजनि, जेकॾहिं हुन हिकिड़ी ठगी वठी आहे त असांखे 2 वठणु घुरिजनि, जेकॾहिं हुन ₹1 वारी वरिती आहे त पोइ असां ₹2.5 लख वारी ॾेखारियूं। त इहा जेकॾहिं जेका रेस आहे या असीं हिनखे सिंधी में चवनि पिया रीस, हिक ॿिए सां इहा न कयो। तव्हांजी जेतिरी हैसियत आहे ऐं जेतिरो तव्हांजो खीसो इजाज़त ॾिए थो उनजे अंदरि अंदरि तव्हां कोशिशि कयो त पंहिंजो हिकिड़ो सुठो। छो त अलाह जी दरबार में को कॉम्पिटिशन कोन हूंदो आहे, तव्हां जेतिरो करे सघो था तव्हां ओतिरो कयो, अलाह वटि उहो क़बूल हूंदो आहे। जीअं वापारी आहिनि, तव्हां जेको आहे सो साफ़ नियत सां जेकॾहिं हुन जानवर खे पालियो था ऐं हुन ई साफ़ नियत सां तव्हां जेको आहे कुर्बानी जे पर्पज़ सां सेल करियो पिया ऐं उहो वठंदड़ जेको अचे थो तव्हां वटि उहो जॾहिं साफ़ नियत सां वठे थो, ज़ाहिरी ॻाल्हि आहे इहे सभु जेको आहे सो शयूं जेको आहे सो उन्हनि जो हिकिड़ो कलेक्टिव रोल थींदो आहे। अलाह तबारक व तआला वटि बि उहे सभु शयूं क़बूल पवंदियूं आहिनि। साफ़ नियत हूअं बि चवंदा आहियूं, पाण सभु मञूं था त नियत साफ़ हूंदी आहे त मंज़िल यकीनन आसान हूंदी आहे। सो अलाह साईं जेको आहे न बारीकियूं जेके असांखे सम्झ में कोन ईंदियूं आहिनि, रब जी बारगाह में शायदि उहे ई अघिजी वेंदियूं आहिनि। सो जिते बि आहियो अव्हां कुर्बानी जे ज़ाहिरी ॻाल्हि आहे, हींअर त सुबुह जो टाइम आहे, तव्हां तयारी कंदा हूंदव कुर्बानीअ जे लाइ, थी बि चुकी हूंदी, छो त हू हूंदो आहे न जल्दी जल्दी करणु ऐं जेको आहे सो कोशिशि कबी आहे त असां हक़दारनि खे उहो पंहिंजो हक़ ॾींदा हलूं। ऐं अॼोके ॾींहं ते हूअं बि कसाई जेके हूंदा आहिनि उहे बि ॾाढा शॉर्ट थी ईंदा हलिया आहिनि ऐं महांगा थी ईंदा जीअं रमज़ान वारी ईद ते टेलर मास्टर जेके हूंदा आहिनि उन्हनि खे पिया असीं तलाश कंदा आहियूं त हिन ईद ते ईद उल अज़हा ते जेका वॾी ईद आहे हिन ते जेके कसाई आहिनि उन्हनि खे तलाश कयो पियो हूंदो आहे, उन्हनि जी एडवांस बुकिंग जारी हूंदी आहे। त जेके कसाई दोस्त असां ॿुधनि पिया जिन जो इहो प्रोफेशन आहे उन्हनि खे बि चवंदासीं त माण्हुनि सां प्लीज़ थोरो ताउन कजो। हा बिल्कुलु बिल्कुलु, तव्हां बि जेको आहे न पंहिंजो कमु दिलि जी सचाई सां ईमानदारी सां कजो, छो त कमाइण जा ॾींहं सॼो साल हूंदा आहिनि, पर हीअ जेका सीज़न हूंदी आहे हिन में कोशिशि कजे त असां जेको आहे न ईमानदारी सां जेको बि कमु कयूं पिया, जिथे बि आहियूं, ख़ासि तौर ते तव्हां जीअं कसाईनि जी ॻाल्हि कई त ईमानदारी सां असां पंहिंजे जिथे बि आहियूं इहे बि हिकिड़ियूं ख़िदमतूं हूंदियूं आहिनि, उन्हनि खे सुहिणे अंदाज़ में असां अंजाम ॾियूं। असां सां ॿी हिकिड़ी ख़ूबसूरत महिमान गॾु आहे जेका बेसिकली पाण जेको आहे सो होस्ट आहे ऐं मेहरान टेलीविज़न ते उन जूं ख़िदमतूं जेको आहे सो पाण सभु उनजा शाहिद आहियूं त पाण ख़ूबसूरत अंदाज़ में प्रोग्राम्स कंडक्ट कया अथऊं। उन्हनि जे ॻाल्हाइण में उहो सुभाउ, उन्हनि जे अंदाज़ में, उन्हनि जे मिलण में उहो एतिरो सुभाउ हूंदो आहे, मिठास उन्हनि जे ॻाल्हाइण में हूंदो आहे, जेको बि उन्हनि सां मिलंदो आहे उन्हनि जो ई थी वेंदो आहे। प्लीज़ तव्हां बि मैडम जे लाइ मैडम ॾाढियूं सुठियूं आहिनि, ॾाढियूं बाइख़लाक़ आहिनि, मैडम जा प्रोग्राम ॾाढा लाजवाब हूंदा आहिनि ऐं ज़ाहिर आहे पर्सनली त तव्हां खोड़ सारियूं ॻाल्हियूं करे छॾियूं आहिनि, तव्हां चवंदुसि तव्हां ई वधायो। एॾा यूज़फुल प्रोग्राम्स हूंदा आहिनि, टॉपिक्स ॾाढा यूज़फुल हूंदा आहिनि ऐं हूअं बि असांजी सोसाइटी में जॾहिं असां औरत जी ॻाल्हि कयूं था, न्याणीअ जी ॻाल्हि कयूं था, छोकिरीअ जी ॻाल्हि कयूं था त पाण सभु ॼाणूं था। पोयां अॼु ईद जो ॾींहुं आहे, मां कुझु केसिस खे यादि कोन करणु चाहींदमि, पर रिसेंटली जेके केसिस गुज़रिया आहिनि दिलि ॾुखाईंदड़, सो अवेयरनेस ॾाढी ज़रूरी हूंदी आहे ऐं न्याणियुनि खे अॻियां वधाइण में असांजी सोसाइटी बि हिकिड़ो जेको आहे न इम्पॉर्टेंट रोल प्ले कंदी आहे। पर जेकॾहिं तव्हांजो पर्सपेक्टिव उहो आहे उन तरीक़े सां, तव्हां पॉज़िटिव हिकिड़ी थिंकिंग रखो था त जिते बि आहियो तव्हां कोशिशि कंदा आहियो त असांजे आस पास जेके न्याणियूं आहिनि, जेके असांजी भेनरूं कमकार करे रहियूं आहिनि किथे बि,
त असां उन्हनि खे सुठे तरीक़े सां जेको आहे न प्रोटेक्शन हिकिड़ी ॾेई सघूं। जी वधीक मैडम सां ॻाल्हि ॿोल कंदासीं ईद जे हवाले सां। अॼु जी असांजी कचहरी हूंदी मां ॻाल्हि करे रही आहियां मैडम ज़ाहिदा ताज अबरू साहिबा जी। अवांखे दिलि जी गहराई सां भली कार चऊं था। अस्सलाम वालेकुम, ईद जूं खोड़ सारी वाधायूं हुजनि तव्हांखे। वालेकुम अस्सलाम, महिरबानी ऐं मुंहिंजे तरफ़ां तव्हांखे ऐं पूरी सिंध खे तमामु घणी ईद जी मुबारक। महिरबानी मैडम, थैंक यू सो मच। ऐं तव्हांखे ॾिसी करे ॾाढी ख़ुशी थी आहे। तव्हां ॿुधायो, हूअं त इहे कॉमन ॾाढा सवाल हूंदा आहिनि, पर मां वरी बि पुछणु चाहींदमि मैडम ज़ाहिदा कीअं ईद सेलिब्रेट कंदा आहियो, ईद उल अज़हा? हाणे त असांजी ईद हिन एज में त ॿारनि जी ईद थी वई आहे। हाणे असां पंहिंजी गुज़ारे चुकासीं ईदूं। हिन वक़्तु त असांजी बसि इहो गोश्त संभालण में, गोश्त ॾियण में, ऐं तव्हां वरी ॻाल्हि त कासाई जो इंतज़ारु करण में, इन में ई हूंदो आहे। पोइ जेकॾहिं महिमान अचनि था त उनजी महिमानदारी करणी आहे, अमूमन पचाइण जूं ज़िमेदारियूं हूंदियूं आहिनि। हा, उहे वरी हूंदियूं आहिनि, उहे सभु बि थींदो आहे। बिल्कुलु इहे ई सभु ॻाल्हियूं हाणे त ईद में असांखे संभालणियूं पवंदियूं। हर इंसान जी पंहिंजी ईद जो हिकिड़ो पंहिंजो मज़ो आहे, पंहिंजो अंदाज़ आहे, ऐं हर उमिरि सां गॾु उहो चेंज थो थिए। हर उमिरि सां थींदो आहे। जीअं असांजी उमिरि में जीअं नंढपण हुयो त नंढपण में ॿी ईद हुई, उन खां पोइ हिकिड़ो अॻियां दौरु आयो त वरी ॿी ईद थी, जॾहिं ज़िमेदारियूं एतिरियूं कोन हुयूं। ऐं हिन एज में असांजी थोरी ज़िमेदारियूं वधियूं आहिनि, ॿार वॾा थिया आहिनि, त उहे वरी ज़िमेदारियूं ईद जूं ॿियूं आहिनि, त थोरा पोइ ईद जा मज़ा घटिबा था वञनि। ईअं खणी चइजे त ज़िमेदारियूं एक्साइटमेंट खे घटि करे छॾींदियूं आहिनि। बिल्कुलु ईअं ई थिए थो, छो जो असांजो जेको ध्यानु आहे न उहो सॼो असांजो ज़िमेदारियुनि ॾांहुं आहे। रिस्पॉन्सिबिलिटीज़ जेके असांजूं आहिनि उहे जॾहिं वधनि थियूं त असांजो पूरो जेको ध्यानु आहे सो उॾां वञे थो। उहो चाम जेको आहे, उहो जेको लुत्फ़ अंदोज़ी आहे ईद जी, उहा थोरी घटिजी वञे थी। बसि इहो आहे त सूट ठाराए छॾियो, मिटनि माइटनि सां मिली छॾियोसीं, बसि इहो हिकिड़ो हूंदो आहे त सभु मिलबा आहिनि, हिकिड़ी गैदरिंग थींदी आहे, बसि इहो सही सही। अच्छा मैडम, तव्हां असांजूं ॻाल्हियूं ॿुधियूं ऐं कुर्बानी जे जानवरनि जी बि ॻाल्हि कईसीं, सो तव्हां वटि कीअं तयारी आहे? कुर्बानी करे आया आहियो या हाणे हितां वेंदसि उन खां पोइ मां सॼी सेटिंग कराए छॾी आहे, बसि हितां वेंदासीं इंशाल्लाह। इंशाल्लाह जी इंशाल्लाह। अच्छा, हुन खां अलावा ईद ते ख़ासि छा ठहंदो आहे? सुबुह जो त जीअं जेको असां में जेको कंदो आहे कुर्बानी, उहो त रोज़े सां ई हूंदो आहे जेसि ताईं कुर्बानी थिए वञी। उन खां पोइ वरी जीअं थींदो आहे त वरी घणो कुझु खाइणो पीअणो न आहे, कुर्बानी थींदी उन खां पोइ खाईंदासीं। ऐं पोइ पहिरीं जेका मानी ठहंदी आहे मंझंदि जी असां वटि, उहा पंहिंजे ई गोश्त कुर्बानी वारी जी थींदी आहे। सही। पंहिंजी जीअं हाणे ॿार चवंदा आहिनि त कॾहिं इहे दिलि गुर्दा बुकियूं जेके हूंदियूं आहिनि बकर जूं या मगज़, इहे सॼियूं कलेक्ट करे इहे कुझु ठाहींदा, उन खां पोइ बिरयानी ठहंदी। वरी राति जो वरी कुझु बारबेक्यू टाइप का शइ ठाहे छॾींदा आहियूं। वाह, ज़बरदस्त ज़बरदस्त। हर घर में जेको आहे बसि इहे हूंदो बिज़ी हूंदियूं आहिनि। बिल्कुलु। अच्छा मैडम, सभिनी खां सुठो छा पचाईंदा आहियो ऐं स्पेशली ईद जे ॾींहं ते, वॾी ईद ते घर में छा फरमाइश थींदी आहे त तव्हां पचायो हिन तरह का डिश? सची ॻाल्हि ॿुधायो, मां कुझु न पचाईंदी आहियां। अच्छा, फ्रीली तव्हां वेठा हूंदा आहियो? मूं वटि कुक आहे, बोरची आहे, सो उहो ई सभु कुझु कंदो आहे। ऐं ॿारनि जी फरमाइश हूंदी आहे, मुंहिंजे हस्बैंड जी फरमाइश हूंदी आहे, त जेको खाइणो अथव ॿुधायो त उहो ठाराईंदा आहियूं। मुंहिंजी पंहिंजी का फरमाइश न हूंदी आहे, मां हर हाल में ख़ुशि हूंदी आहियां, जेको ठहंदो आहे उहो मिलंदो आहे त खाईंदी आहियां। ज़बरदस्त। हूअं माना घर में जेको आहे न चयो वेंदो आहे त तव्हां जेकॾहिं घर जे माहौल खे ठाहिणो हूंदो आहे न त पोइ सभिनी जी रज़ामंदी सां हलणो हूंदो आहे। जेको ठहे पियो तव्हां जेकॾहिं उहो खाई वठो था, कॾहिं ईअं थींदो आहे न लूणु वधीक हूंदो आहे, कॾहिं स्पाइस वधीक हूंदा आहिनि। जी बिल्कुलु। त तव्हां उन वक़्तु जेकॾहिं ॿ जेको आहे सो बाइट्स वठी करे तव्हां चयो, तारीफ़ करे छॾियो, वाह वाह ॾाढो ज़बरदस्त आहे, त जंहिं बि ठाहियो हूंदो आहे न ॾाढो ख़ुशि थी वञे उहो फैमिली मेंबर। ऐं उन खां पोइ जॾहिं उहो टेस्ट करे त उनखे ख़बर पवे त हा किथे कोताही आहे, त पोइ मूंखे लॻंदो आहे त तव्हां उन में इम्प्रूवमेंट आसानी सां कंदा आहियो। अच्छा मैडम, हूअं जॾहिं जानवर वठिबो आहे कुर्बानी जो, ज़ाहिरी ॻाल्हि आहे सभु फैमिली मेंबर्स उन्हनि जी हिकिड़ी कॉन्ट्रीब्यूशन हूंदी आहे या सभिनी जी हिकिड़ी सलाह हूंदी आहे, सो कंहिंजी सलाह सां तव्हां हलंदा आहियो? मुंहिंजो पुटु आहे, उहो वेंदो आहे छोकिरे सां गॾु। छॾो मुंहिंजे पुट खे चवंदो आहे त रुगो मां न हुजां, असांजो जेको बोरची आहे न उहो थोरो आहे ॻोठ जो। अच्छा। उनखे घणी ॼाण आहे हिन बारे में, छो जो कंहिं ज़माने में वञी ॿकरियूं पालींदो हो, पोइ उनखे गॾु खणंदो आहे। सही। पोइ उन सां गॾु वञी पोइ वठी ईंदा आहिनि। ऐं चवंदो आहे पहिरें मां न वेंदुसि, गाॾी ॾिसी पोइ वरी उहो जेको वधाए था छॾनि, छोकिरो वेंदो आहे, उहो वञी सॼो हुन सां ॻाल्हाईंदो आहे, सेटिंग कंदो आहे, पोइ सम्झंदा आहिनि माना हे ॼाणू घर आहे, हिनखे सॼी ख़बर पए थी। पोइ वरी मुंहिंजे पुट खे सॾु कंदो आहे त बाबा हाणे अचे डीलिंग मां कई आहे, हाणे तव्हां वठो। पोइ इन तरीक़े सां असांखे थोरो घटि रेट में मिली वेंदो आहे जानवर। अच्छा मैडम, नंढो जानवर वठंदा आहियो या वॾो? असां 2 या 3 पतियूं त हर ईद ते माशाल्लाह थी वेंदियूं आहिनि। मां बकर वठंदी आहियां ऐं मुंहिंजा ॿार वरी पती विझंदा आहिनि वॾे जी। सही, ज़बरदस्त ज़बरदस्त ज़बरदस्त। अच्छा, मतिलबु हूअं हिकिड़ो हूंदो आहे न त तव्हां हिकिड़ो ई जानवर करियो था कुर्बानी,
वरी घर में जेकॾहिं ॿिया मेंबर्स आहिनि त पोइ सॼो साल हुन जी तयारी मैडम हूंदी आहे त कॉन्ट्रीब्यूट कंदा हलंदा आहियूं त मतिलबु साल जे आख़िर में असांखे कुर्बानी करणी हा बिल्कुलु इहो ज़हन में रखंदा आहियूं असां त असांखे हिकिड़ी नियत त हूंदी आहे न बेशक चवंदा आहिनि अमल ऐं दारोमदार नियतुनि ते आहे त असांखे जेको अमल करिणो उन लाइ असांखे नियत पहिरीं ई करणी हूंदी आहे ऐं हिकिड़ी सेविंग रखणी पवंदी आहे त असांखे कुर्बानी करणी आहे उन लाइ इहो ज़हन में हुजणु घुरिजे त असां वटि उन वक़्तु एतिरा पैसा हुजनि त इहो त सभई असां वटि हूंदो आहे त बाबा असांखे कुर्बानी करणी आहे ऐं उन हिसाब सां असांखे हलणो आहे पोइ हर कोई पंहिंजे हिसाब सां कंदो आहे ॿार पंहिंजे हिसाब सां कंदा आहिनि ऐं हुओ माण्हू नियत कंदो आहे त वसीला पाण ई पैदा थी बिल्कुलु ऐं मां चवां थी जेकॾहिं तव्हां नेक दिलीअ सां अलाह ते एतबार करे अलाह ते हिकिड़ो एतमाद करे तव्हां जेकॾहिं नियत कयो था त उहो यकीनन पूरी थिए थी यकीनन बसि सची दिलि सां तव्हां इहो कयो ईअं न त सिर्फ़ु माण्हुनि खे ॾेखारण लाइ हा कंदासीं ईअं न हा मां कंदसि इनशाला कंदसि अलाह चाहींदो मां कंदसि मैडम ज़िंदगी जी हर मंज़िल ते ईअं ई रहिया आहियो त रब ते तवक्कल आहे ऐं हिकिड़ो इरादो पुख़्तो आहे ऐं महिनत गॾो गॾु करियो था बिल्कुलु मुंहिंजो अलाह ते तमामु घणो यकीन तमामु घणो पुख़्तो इरादो हूंदो आहे हर ॻाल्हि में ईअं ई हूंदो आहे हाणे मां हूंदी हुअसि त कंहिं ज़माने में चवंदी हुअसि त बसि मूंखे उमिरो करिणो आहे तव्हांजो उमिरो करे आयसि ख़बर बि न पई ओचितो हली वियसि इन ई तरीक़े सां मुंहिंजो हिकिड़ो एग्ज़ाम आहे कमीशन जो मां जॾहिं एग्ज़ाम ॾिनो सिंध पब्लिक सर्विस कमीशन जो त उन में बसि मुंहिंजो इहो ई हूंदो हुओ मूंखे कमीशन ऑफिसर थियणो आहे चई मुंहिंजो इरादो हुया मुंहिंजी नियत हुई जेका मां उहो बार बार दोहरायां पई और मां ॿारनि खे बि पंहिंजनि खे या पंहिंजे भाउरनि भेणुनि खे बि इहो ई चवंदी आहियां मां चयां तव्हां असां चवंदा रहंदासीं त अलाह साईं ॿुधी वठंदो चवंदी आहियां रुगो दिलि में न चओ थोरो बार बार पंहिंजूं ख़्वाहिशूं जेके आहिनि से चओ हर थी सघे थो अलाह साईं ध्यानु हटी वियो हुजे अच्छा मां न रिसेंट हिकिड़ी वीडियो ॾिठी पई त मस्जिद में हिकिड़ो थोरो ओवर एज माण्हू हुयो उहो वेठो हुयो ऐं इन तरह उहो पंहिंजे रब सां पंहिंजे रब जी बारगाह में ॻाल्हाए रहियो हुयो जहिड़ो कोई हुनजे साम्हूं कोई पर्सन वेठो हुजे हुन सां डिस्कस करे पियो त बेशक अलाह साईं जेको आहे दिलनि जो रब मालिक आहे रब खां घुरंदो रहिजे त रब बेशक अता करे बेशक बिल्कुलु ईअं ई आहे अच्छा मैडम हूअं छा थो सम्झो त हीअ जेको ईद हूंदी आहे स्पेशली तमामु औरतुनि जे लाइ हिकिड़ो टास्क हूंदो आहे त तव्हांखे ईद जे ॾींहं ते न सॼो घर संभालणो हूंदो आहे वधीक ज़िमेदारियूं हूंदियूं आहिनि ईअं ई आहे हा बिल्कुलु ईअं ई आहे पर ज़िमेदारी ॿियूं विरहायल हूंदियूं आहिनि ॾिसो हाणे जेकॾहिं घर जी माउ आहे जीअं हाणे मां माउ आहियां त मूं ते घर जी संभालण वारी जेका ज़िमेदारी उहा हूंदी हाणे मुंहिंजूं धीअरूं आहिनि त उन्हनि ते इहा ज़िमेदारी न हूंदी उन्हनि जी ज़िमेदारी कहिड़ी आहे पंहिंजे कपिड़नि जी सिलेक्शन करणी आहे पंहिंजा हे कपिड़ा असांखे वठिणा आहिनि उन खां पोइ पाए हिन हंध ते वञिणो आहे हर ॿार जी पंहिंजी एज जे हिसाब सां वरी उहा थिए थी जॾहिं तव्हां यंगस्टर हुयो बिल्कुलु हींअर बि माशाअल्लाह इलाही यंग आहियो हींअर बि इलाही ख़ूबसूरत आहियो तव्हां डाउट करे छॾियो सो उन टाइम में छा एक्साइटमेंट हूंदी हुई ईद कीअं सेलिब्रेट कयूं वेंदियूं हुयूं उन ज़माने ते तमामु घणा एक्साइटेड हूंदा हुआसीं पुरजोश हूंदा हुआसीं मज़ो ईंदो हो ऐं बाक़ाइदा इंतज़ारु कंदा हुआसीं ऐं ईद जो इंतज़ारु मक़सदु छा हूंदो सिर्फ़ु नवां कपिड़ा पाइणा आहिनि मेहंदी हणणी आहे ज्वेलरी वठणी आहे न इहे ई शयूं हूंदियूं असांजूं उन खां पोइ सॼो पाए वरी पंहिंजे फ्रेंड्स में या पंहिंजे कज़िन्स में सभिनी ॾे वञिणो आहे सेलिब्रेट करिणो आहे इहो हूंदो हो असांजो ऐं हाणे जीअं मां ॻाल्हि कई त हर उमिरि जा जीअं हिसा थियनि था हिकिड़ो नंढपण थी थो वञे हिकिड़ी जवानी थी थिए हिकिड़ो हुन खां अॻियां एज जेका आहे थोरी वॾी एज थी वई उहा थिए थी त ईद जी सेलिब्रेशन में बि इहे सभु ॻाल्हियूं थियनि थियूं नंढपण में असां जॾहिं हुयासीं असांजी ईद में ॿियूं मौजूं हुयूं हिकिड़ी लापरवाहीअ वारी ईद हुई हिकिड़ी ख़ुशियुनि वारी ईद हुई सिर्फ़ु ॿाहिरि निकिरणो आहे ख़र्चूं जमा करणियूं आहिनि खाइणो आहे पीअणो आहे घुमणो आहे उहो दौर ई ॿियो हुयो उन खां पोइ वरी जवानी आई त उन खां पोइ वरी इहे सभु शयूं घर ताईं महदूद थी वियूं पर घर में बि तयारु थियणो आहे सही ऐं हिन वक़्तु जेकॾहिं हिन एज में आहियूं असां त ॿार वॾा थी विया आहिनि ऐं अल्हम्दुलिल्लाह इहो बि अलाह जो शुक्र आहे ऐं पोइ हाणे असांजी ज़िमेदारियूं घर संभालण वारियूं आहिनि पर ईद खे खणी हलणो आहे पोइ बि त जीअं ॿारनि खे महसूसु थिए त वॾो ख़ुशीअ जो ॾींहुं आहे इहो बिल्कुलु ईद त हूंदी ॿारनि जी आहे चाहे उहा रमज़ान वारी ईद हुजे या हुजे ऐं अॼोके ॾींहुं हींअर बि मूंखे अंदाज़ो आहे त खोड़ सारा ॿार अहिड़ा हूंदा जेके ॾाढा एक्साइट हूंदा त हलो फलाणी घिटी में हलूं था हुते जेको आहे न हाणे कुर्बानी थियण वारी आहे हाणे हुते हीउ जानवर कुर्बान थियण वारो आहे इहा ॻाल्हि घटि रही आहे हाणे तमामु घटि रही आहे उहो ज़मानो गुज़री वियो जो ॿार
ॿार निकिरी वेंदा घिटियुनि में वञी ॾिसंदा हुआ इहे सभु हाणे हर माण्हू पाण परचेस करे थो वठे सोशल इन करे। मीडिया जो दौर आहे, मोबाइल मसइलो जो इहो आहे दौर त ॿारनि जे लाइ असांखे माहौल हिकिड़ो हाणे एतिरो पंहिंजे लाइ महफ़ूज़ रखिणो आहे जो ॿारनि खे असां घणो ॿार कढूं कोन था, कढूं नथा इहे ॿारनि में उहा शइ त रही न आहे जो असां नंढा हूंदा हुआसीं ॾिसंदा हुआसीं हे बकर हीअ ढिढ हे फलाणा उन्हनि खे सिंगारे वियो आहे ॾिसंदा हुआसीं सभु पाड़े वारा कढंदा हुया अच्छा हाणे त उहा शइ रही न आहे न असां ॿारनि खे कढूं था न ई ॿारनि खे एॾी का दिलचस्पी रही आहे कोन अञा बि ॻोठनि जी पाण ॻाल्हि करे सघूं था। ऐं अञा शहर जा कुझु अहिड़ा इलाइक़ा आहिनि, कुझु पुराणा इलाइक़ा आहिनि जिथे अञा ताईं इहो सिस्टम अञा ताईं अहिड़ो साॻियो पुराणो माहौल हले थो। सही सही, पर न तव्हां बिल्कुलु हिकिड़ी ॻाल्हि ॾाढी ख़ूबसूरत कई त ॿारनि खे न वधीक प्रोटेक्ट करणो पवे थो, वधीक ऑन करणो पवे थो, छो त माहौल अहिड़ो थी वियो अहिड़ो थी वियो आहे ॿारनि खे संभालणो थो पए। हा हा, उहो दौर गुज़री वियो जो असां मैडम पाण सोशल मीडिया यूज़ कंदा आहियूं न, ॾिसंदा आहियूं हर ॾींहं ते का न का अहिड़ी वीडियो हूंदी आहे। कुझु ॾींहं पहिरियां जेको आहे प्रोग्राम बि सुबुह मेराण बि मां कंडक्ट कंदी आहियां त उन में बि मां ॻाल्हि कई त हाणे जेके न सुपर मार्ट्स आहिनि, वॾा वॾा शॉप्स आहिनि या बैंगलोज़ आहिनि, पाण बि कोशिशि कंदा आहियूं त ॿाहिरि जेको आहे न हिकिड़ी कैमरा लॻाए छॾियूं त ॿाहिरि जेको थिए थो त असांखे ख़बर पवंदी आहे सोशल मीडिया जे थ्रू। सो मां हिकिड़ी वीडियो ॾिठी पई त हुन ॿार खे जेको आहे न किडनैप कयो वञे पियो, त ज़ाहिरी ॻाल्हि आहे पाण ॾिसूं था कोशिशि कंदासीं घर में जेको ॿार हुजे हुनखे उन तरीक़े सां प्रोटेक्ट कयूं, ॿार खे ॿाहिरि न वञणु। सभु ॾिसी ॾिसी असांखे थोरो अहसासु थिए थो, अवेयरनेस असां में बि अचे थी। बिल्कुलु असां वारो दौर ॿियो हो, असां नंढा हूंदा हुआसीं ईद वारे ॾींहुं सुबुह जो निकिरंदा हुआसीं सभु पाड़े जा ॿार वेठा खेॾंदा हुआसीं, सॼी ख़र्ची हूंदी वारे वारे सां वेठा खपाईंदा हुआसीं, वरी इहे शयूं वठंदा हुआसीं। माना घर वारनि खे त घणो लिफ्ट ई न कराईंदा हुआसीं या घर ईंदा ई कोन हुआसीं, शयुनि में पेट भरिजी वेंदो हो असांजो। ॿाहिरि घुमंदा हुआसीं, कंहिंखे परवाह न हूंदी हुई, हर बचो हर माण्हू खे पंहिंजो बचो लॻंदो हुयो। ऐं हाणे उहो दौर न रहियो आहे, असांखे ॿारनि खे संभालणो आहे, घर में अंदरि रखिणो आहे, भव खां छोकिरा हुजनि या छोकिरियूं, असां उन्हनि खे ॿाहिरि कढूं कोन था। बिल्कुलु, छो जो ॿाहिरि जो माहौल सम्झी चुका आहियूं त माण्हुनि में उहा सिंसियरिटी न रही आहे, ऑनरशिप त असां में आहे पंहिंजे ॿार जी, सिंसियरिटी न आहे न उहा। जेकॾहिं सिंसियरिटी न आहे, जे मां चयो तव्हां वारी ॻाल्हि तव्हां सही था चओ त ऑनरशिप ॿार पंहिंजे जी या पराई जी ॻाल्हि साॻी आहे। जे मां चयो त ॿिया बि ॿियनि जे बचे खे पंहिंजो बचो सम्झंदा हुआ, हाणे उहा ॻाल्हि न रही आहे। असां पंहिंजे ॿारनि खे घर ताईं महदूद करे छॾियो आहे, थोरी देरि घुमंदा फिरंदा कपिड़ा लटा पाए, उन खां पोइ मोबाइल आहे। छो जो घर महदूद थी विया, फैमिलीज़ महदूद थी वियूं। उहो जेकॾो हिकिड़ो ईअं चऊं त ॻंढियल दौर हुयो त उन ॻंढियल दौर में माउ पीउ ॿार ॾाॾो ॾाॾी चाचो मामू सभु गॾु हूंदा हुया हिकिड़े घर में, वॾे घर में, त उहे जॉइंट फैमिली सिस्टम त ख़तम थी विया। अॼुकल्ह जो हर कपिल चए थो असांखे हिकिड़ो अलॻि घर खपे, अलॻि घर में उनजा ॿार हुजनि। इहा थी वई आहे हिकिड़ी हाणे न्यूक्लियर फैमिली, इनखे चइजे थो न्यूक्लियर फैमिली। हाणे न्यूक्लियर फैमिलीअ में उहे माउ पीउ हूंदा, उन्हनि जा ॿार हूंदा, ॿारनि खे कढनि कीअं ॿाहिरि, वो प्रोटेक्ट चाहिनि था न, त उहा प्रोटेक्शन खे करणी आहे, त ॿार खे कढंदा, ॿाहिरि माहौल ख़राबु आहे। पोइ हाणे अंदरि जेकॾहिं ॿारु वेहंदो त ईद जा कपिड़ा पाए वेही छा कंदो, केतिरो पाण खे आईने में ॾिसंदो, केतिरियूं पंहिंजी तस्वीरूं कढंदो, करे करे केतिरो कंदो, सॼो ॾींहुं नथो करे सघे, या सॼो ॾींहुं जेके खाधा आहिनि उहे नथो खाई सघे, या त पोइ वरी पेरेंट्स खे ॿारनि खे ॿाहिरि वठी वञिणो पवंदो, मिटनि माइटनि ॾे, जे नाहे वञिणो उॾां त पोइ होटलिंग करणी पवंदी। इन केस ॿई केस नथा खणी था सघो त पोइ घर में ॿारु छा कंदो, मोबाइल यूज़ कंदो। ॿार खे त कंपनी घुरिजे, ॿार खे कंपनी घुरिजे ऐं एनी हाउ हुनखे कंपनी खपंदी खपंदी, पोइ उहा कंपनी हो मोबाइल मां थो यूज़ करे। सही आहे, साइकोलॉजी पिण ईअं चवे थी त उन जा कुझु सुठा इफेक्ट बि आहिनि, कुझु साइड इफेक्ट बि आहिनि। बिल्कुलु बिल्कुलु। अच्छा मैडम, न्यूक्लियर फैमिली जी ॻाल्हि कई न, त असां जेको आहे उनखे मां वधीक कंटिन्यू करणु चाहींदमि, ॾाढो सुठो क्वेश्चन आहे ऐं आई न्यू इट त मैडम ॾाढो सुठे तरीक़े सां उनखे जेको सेलिब्रेट कंदियूं। पर पहिरियों ब्रेक आहे हिन स्पेशल ट्रांसमिशन जी, सो ब्रेक जी तरफ़ अॻियां वधूं था, उन खां पोइ पाण कंटिन्यू कयूं था। ॾिसंदा रहो ईद जी स्पेशल ट्रांसमिशन मेहरान टेलीविजन सां गॾु। सभिनी ॾिसंदड़नि खे ॿीहर वेलकम चऊं था, भलीकार चऊं था ईद जी हिन स्पेशल ट्रांसमिशन में। ऐं हीअ ईद उल अज़हा वॾी ईद, जंहिंखे पाण गोश्त वारी ईद बि चवंदा आहियूं, जेके बि असांखे ॾिसनि पिया ॾेह तोड़े परॾेह में, सभिनीनि खे ईद जूं खोड़ सारियूं वाधायूं ॾियूं था। तालिब मुग़ल साहिब मूं सां गॾु मौजूदु आहिनि ऐं पाण ईद जी स्पेशल जेके ट्रांसमिशन्स हूंदियूं आहिनि या स्पेशल जेके प्रोग्राम्स हूंदा आहिनि उन्हनि में पाण अक्सर गॾु हूंदा आहिनि। अक्सर जेके स्पेशल ईद ट्रांसमिशन्स हूंदियूं आहिनि, कोशिशि कंदा आहियूं त हुन में
आउं ज़रूरु हुजां। ऐं जीअं त ताहिरा चओ त अॼोकी ईद वॾी ईद आहे, क़ुर्बानी वारी ईद, ईद उल अज़हा, त इन जूं सभिनी खे मुबारक हुजनि। गॾो गॾु असीं चवंदासीं त ग़रीब मुस्तहिक़नि खे ज़रूरु यादि रखिजो। उन खां अलावा पंहिंजे पाड़े में, ओड़े पाड़े में, आसे पासे में सफ़ाई सुथराई जो ज़रूरु ख़्यालु कजो। हाणे त असांजे हैदराबाद शहर में ऐं हूअं बि अमूमन पूरी सिंध में जेके प्राइवेट आहिनि सफ़ाई सुथराई वारियूं कंपनीज़ उहे कमु कनि पियूं, त हर इलाइक़े में हिकिड़ो डंपिंग पॉइंट ठहियलु आहे, त जेको बि किचिरो आहे, जेको बि क़ुर्बानी वग़ैरह जी जेका बि ग़लाज़त आहे उहा तव्हां उते उछलायो, बनिस्बत इन जे जो हिते हुते या किचन में तव्हां छॾियो, त इन ॻाल्हि जो ज़रूरु ख़्यालु कजो। बिल्कुलु बिल्कुलु। पाण जॾहिं ॾिसूं पिया ही माल जूं पिड़ियूं जेके लॻल हुयूं, उन में बि लाइव स्टॉक डिपार्टमेंट गवर्नमेंट ॾाढो एक्टिव पाण नज़र आयो। हा, उन्हनि जूं जेके कैंप्स हुयूं उहे बि मूंखे ॾाढियूं सुठियूं लॻियूं। हुते पाणीअ जो एहतमाम, हिकिड़ो सफ़ाईअ जो एहतमाम, ऐं जेको आहे सो फेन्स वग़ैरह लॻल हुया, इहो ॾाढो सुठो। पहिरीं त ईअं थींदो त जीअं असांखे यादि आहे नंढे हूंदे त जीअं क़ुर्बानी वारा ॾींहं वेझो ईंदा हुआ त रस्तनि ते, रोडनि ते, चौकनि ते जंहिंखे जिते जाइ मिली उहो उते जेको आहे सो माल वठी बीह रहियो ऐं रश लॻी पई हूंदी, रोड ब्लॉक लॻा पिया हूंदा। पर हींअर ताहिरा जेका ॻाल्हि तव्हां कई त जेको असांजो लाइव स्टॉक डिपार्टमेंट आहे उहो ॾाढो एक्टिव आहे। ऐं हाणे शहर में मुख़्तलिफ़ स्पॉट्स ठाहिया विया आहिनि, मुख़्तलिफ़ इलाइक़ा, हिकिड़ियूं हदूं महदूद कयूं आहिनि, उते माल बीठो हुयो ऐं परचेज़ करण जे लाइ माण्हू उते विया पिया। अॼु बि वेंदा हूंदा जेके माण्हू ईद ॿिए ॾींहुं क़ुर्बानी कंदा आहिनि, टे ॾींहं कंदा आहिनि, उहे ज़रूरु अॼु बि वेंदा ऐं सुभाणे बि वेंदा, त ॾाढो सुठो इंतज़ाम आहे। बिल्कुलु, ऐं हुजणु बि खपे न, माना तव्हांखे ख़बर पवे त बाबा तव्हां शहरी ज़िंदगी में रहो पिया, ॻोठ में शहर में थोरो डिफरेंस त हूंदो ई आहे, पर अनफॉर्चुनेटली असांजो जेको ओवरऑल पंहिंजो जेको इंफ्रास्ट्रक्चर आहे उनखे ॾिसी ॾुख बि ॾाढो थींदो आहे। पर मूंखे लॻंदो आहे त असांजी पंहिंजी बि ज़िमेदारी हूंदी आहे। तव्हां गंद किचिरो जेकॾहिं पंहिंजे पासे में ई रखी छॾंदो त ज़ाहिरी ॻाल्हि आहे उतां खां उथंदड़ जेका बदबू आहे उहा अव्हांखे ई तंग करे रही हूंदी, हुते अव्हांखे साह खणण में बि तकलीफ़ थी रही हूंदी। सो जेको बि हिन स्पेशली क़ुर्बानी खां पोइ गंद किचिरो जेको थींदो आहे, कोशिशि कयो त हुनखे किथे डंप करे छॾियो तव्हां, खॾा खोटे उन्हनि खे उते बि जेको आहे सो मथां मिटी रखी वेंदी आहे। हाणे त लास्ट टाइम असां इहो ॾिठो त मुख़्तलिफ़ उन्हनि डिपार्टमेंट्स जूं गाॾियूं आहिनि जेके मुख़्तलिफ़ कलाकनि खां पोइ, 2 कलाकनि खां पोइ, 3 कलाकनि खां पोइ विज़िट्स कनि थियूं ऐं उहा जेका गंद किचिरो जेको बि आहे उनखे खणी वेंदा हलिया आहिनि। त जेकॾहिं उहो तव्हांखे नज़र में अचे थो तव्हां उन्हनि खे ॾियो, उन्हनि माण्हुनि खे हैंड ओवर कयो। सभिनी खां वधीक ज़िमेदारी असां शहरनि जी आहे, असांजे मथां आहे, गवर्नमेंट जी त आहे, इदारनि जी त आहे, पर असांजी पंहिंजी ज़िमेदारी आहे। ताड़ी हिकिड़े हथ सां न वॼंदी आहे, ॿिन्ही हथनि सां वॼंदी आहे। बिल्कुलु बिल्कुलु। मैडम ज़ाहिदा, अव्हां खां बि पुछणु चाहींदासीं, हूअं माना हिन हूअं त जेका नंढी ईद हूंदी आहे उनखे मेहंदी वारी ईद चयो वेंदो आहे, पर हिन ईद ते बि छोकिरियूं इलाही शौक़ सां मेहंदी लॻाईंदियूं आहिनि, जानवरनि खे बि मेहंदी लॻाई वेंदी आहे। अव्हां ॾे कीअं माहौल हूंदो आहे? ॻाल्हि छा आहे त मूंखे मेहंदी हणणु पसंदि न आहे, मूंखे मेहंदी न वणंदी आहे। जंहिं ज़माने में असां नंढा हूंदा हुआसीं त अम्मा हिकिड़ी मेहंदी ठाहींदी हुई, त वटो भरे रखंदी हुई, जो मेहंदीअ जो ओरिजिनल जेका मेहंदी हूंदी, पाणी विझी पोइ असांखे हथ ते रखंदी, तिरीअ ते पोइ ईअं बंदि कराईंदी हुई, मथां वरी हिकिड़ी शॉपर या कपिड़ो ॿधी छॾींदी हुई। पोइ सुबुह जो उथंदा हुआसीं त चवंदी हिते असां ख़ुशि थींदा हुआसीं, बदक ठही वई। उन मेहंदी जेका ख़ुशबू हूंदी हुई एतिरी त ख़ूबसूरत सुठी वणंदड़ हूंदी हुई, जो उहा मूंखे ख़ुशबू एॾी वणंदी हुई त मां उहा हणंदी हुअसि मेहंदी। उन खां पोइ जॾहिं जो दौरु तब्दील थियो, हिकिड़ो जदीद दौरु आयो त कोन मेहंदी वठी ॿुधीसीं, उहा जेका मथां गुल चिट डिज़ाइन ठाहिजे थी, त उनजी जेका स्मेल आहे उहा मूंखे बेसिकली पसंदि न आहे। जंहिं ज़माने में कोन शुरू थी त मां उन ज़माने में हणणु छॾे ॾिनी, त मां पोइ मेहंदी हणणु छॾे ॾिनी, मां हई कोन, छो त मूंखे उनजी स्मेल कोन वणंदी हुई। ऐं उन खां पोइ वरी हिकिड़े 2 ॾींहंनि खां पोइ छिलड़ थी लहणु शुरू थी वेंदी, हथ अञा बदनमा लॻंदा हुआ। उन करे मूंखे त पसंदि कोन्हे का मेहंदी। पोइ उन जो असरु वरी मुंहिंजे घर में बि थियो ऐं मुंहिंजूं धीअरूं आहिनि जेके ॿ, त उन्हनि खे बि पसंदि न आहे, उहे बि नथियूं वणनि, छो जो मूंखे कोन थियूं ॾिसनि, छो जो धीउ वरी माउ जो अक्स हूंदी आहे, जेको मूंखे ॾिसनि। जेकॾहिं मां शौक़ सां हणां हा त नेल पॉलिश थी हणां या मां मेहंदी थी हणां, त हुननि खे बि शौक़ु थिए हा, त मूंखे न नेल पॉलिश जो शौक़ु, न मूंखे मेहंदीअ जो शौक़ु, त मुंहिंजे ॿारनि में बि कोन आयो, उहे बि कोन हणनि। पंहिंजी ड्रेसिस सुठियूं वठंदियूं आहिनि, आउटफिट्स उनजा सुठा हूंदा आहिनि, बाक़ी मेहंदी वेंदी कोन हणनि। सही सही। अच्छा मैडम, हूअं माना तव्हां कीअं कैरी कंदा आहियो पूरो साल, छो त तव्हां माशाल्लाह सां पंहिंजे उहिदे ते बि हिकिड़ो फ़ाइज़ आहियो ऐं पूरो कॉलेज खे बि ॾिसंदा आहियो, त कीअं हर शइ खे मैनेज कंदा आहियो? कहिड़े हवाले सां? मतिलबु ड्रेसिंग, जीअं तव्हां ड्रेसिंग जी ॻाल्हि कई ऐं ओवरऑल तमामु एक्टिविटीज़, हर शइ बैलेंस्ड वे में हले। हा, मां हिकिड़ी वर्किंग वूमन आहियां, हिन वक़्तु प्रिंसिपल आहियां,
त ज़ाहिर आहे असांखे डबल ड्यूटी थी ॾियणी पए न। हिकिड़ो सुबुह जो उथी सवेरे हिकिड़ो कॉलेज संभालिणो आहे, पंहिंजो एजुकेशन वारो इदारो संभालियूं था, उन खां पोइ वरी घर अचूं था, कलाक ॿ मां आराम ज़रूरु कंदी आहियां मंझंदि जो, उन खां पोइ वरी शाम जो पंहिंजे घर जूं जेके ज़िमेदारियूं आहिनि या सुबुह जो वेंदे महिल जेको घर में छोकिरो कमु थो करे उनखे कुझु चवणो आहे या ॿारनि खे कुझु सम्झाए वञिणो आहे या बोर्चे खे कुझु ॿुधाइणो आहे, त उहा बि ज़िमेदारी, छो जो हिकिड़ी सुपरविजन बि त हिकिड़ी ज़िमेदारी आहे। जेकॾहिं असां ईअं मुलाज़िमनि जे हथनि में घर छॾे ॾियूं त हो त घर खे ऊंधो करे रखनि, इन करे हिकु हिकु शइ ते असांखे नज़र रखणी थी पए। ईअं न आहे त घर में मुलाज़िम त असां केॾा हाई फाई आहियूं, अहिड़ो असां वटि को वाफ़र मिक़दार ऐं पैसो आहे जो असां बसि छॾे ॾींदासीं वञी कयो, न बाबा अहिड़ो असां वटि कुझु न हूंदो आहे। मां पंहिंजे ज़रिए ते साहु ॾींदी आहियां, सची ॻाल्हि आहे, एॾी महिनत सां कमायूं था, पैसो पंहिंजो पैसो छो असां ज़ाया कंदासीं? जेकॾहिं हो ज़री बि का ज़ाया कंदा आहिनि, जेकॾहिं अटो थोरो बि केरु ॻोही ते किरी पवंदो अथनि न, त मां उन ते बि उन्हनि खे दड़का ॾींदी आहियां। मां चवंदी आहियां रिज़्क़ आहे, इन्हनि खे इनखे न आहे हारणो हिते, इहो ईअं न वरितो आहे, अलाह साईं असां ते हिकिड़ो अहसान कयो आहे, बेशक सुख सां वेही खाऊं था। बिल्कुलु, चांवर धोईंदे जेकॾहिं ॿ टे दाणा हुननि खां किरी पवंदा आहिनि त मां उन ते बि हुननि खे दड़का ॾींदी आहियां। मां चवंदी आहियां ख़बर न आहे अलाह कहिड़े रिज़्क़ जे दाणे ते पंहिंजो रिज़्क़ उहो असांजे हिसो मोकिलियो हो, उहा बरकत हुई जेको तव्हां हारे छॾियो। पाणी हारींदा आहिनि घणो, थांव धोईंदे कपिड़ा धोईंदे, त मां उन ते बि मना कंदी आहियां। ही नंढियूं नंढियूं शयूं जिन खे ॾिसणो थो पए, न ॾिसिजे त घर चवां थी डवांडोल आहे। सही हूअं माना हूअं थोरो जेकॾहिं न असां ॾिसंदा आहियूं अख़लाक़नि बि, मां हूअं रिलीजन कोशिशि कंदी आहियां त रिलीजियस वे सां हरूभरू का ॻाल्हि न करे छॾिजे, पर अख़लाक़नि बि असांखे जेको आहे न तमामु शयुनि जो ख़्यालु करणु घुरिजे। तमामु शयूं जेके असांजे इस्तेमाल जूं आहिनि, जेकॾहिं असांखे उहे घर में आसानी सां मुहैया आहिनि, डज़ नॉट मीन त असां जेको आहे न उन्हनि खे इन ई तरीक़े सां वेस्ट कंदा रहूं, वेस्ट करे छॾियूं। ऐं हूअं बि असांखे पंहिंजो लाइफ स्टाइल त पाण सेलेक्ट करिणो आहे न, असां सिंपल रहूं या हाई फाई रहूं, ऐं जहिड़ो असीं एटीट्यूड रखंदासीं, जहिड़ो बिहेवियर रखंदासीं, असांखे नेचर मां, असांजी सोसाइटी मां, असांजी फैमिली मां असांखे रिएक्शन बोड़ो ई मिलंदो। त तव्हांजी ॻाल्हि त मैडम हर शइ जो ख़्यालु करणो पवंदो आहे, केयर करणी पवंदी आहे। जॾहिं असां क़दुरु कंदासीं त अलाह असांजो क़दुरु कंदो। असां शयुनि जो क़दुरु न कंदासीं, असां पैसे जो क़दुरु न कंदासीं, त न पैसो असांजो क़दुरु कंदो, न शयूं असांजो क़दुरु। लतीफ़ सरकार चयो आहे न त क़दुर वारा कम थिया खुटा ख़रीदार, जेके लोह कुटिन लोहार, तिन खे कहिड़ो क़दुरु कोन जो। सो जेको महिनत कंदो आहे त उनखे ख़बर हूंदी आहे त ज़रे ज़रो जेको मूं कलेक्ट कयो आहे न, इहो मुंहिंजे खून पसीने जी असांजी कमाई आहे। बेशक असां जेको आहे न भले कंहिं थधे रूम में वेही करे कमु करे रहिया हुजूं, पर महिनत पोइ बि हूंदी आहे। तव्हांजो सुबुह खां उथणु ऐं हिकिड़ो टाइमली तव्हां उथो था, पंहिंजे पूरे स्केड्यूल खे मैनेज कयो था, उन खां पोइ तव्हांखे कलेक्टिवली जेको मंथली हिकिड़ी तव्हांजी इनकम तव्हां वटि अचे थी, सेविंग्स तव्हांजी हुजनि थियूं, जेको बि कुझु तव्हां वटि जमा पूंजी आहे उहो तव्हांजी महिनत जी हूंदी आहे। त महिनत जो क़दुरु महिनत वारे खे ई ख़बर हूंदो आहे। बिल्कुलु, जेको पोरियो कंदो आहे उनखे ख़बर हूंदी आहे त हिन जी केतिरी अहमियत आहे, केतिरी वैल्यू आहे हिनखे, ऐं केॾो साह सां सलाड़ींदो आहे त हीअ मुंहिंजे खून पसीने जी कमाई आहे। बिल्कुलु अच्छा मैडम, उहा ईद त आहे ई आहे, ईद जूं त ॻाल्हियूं हलनि ई पियूं, पर 2 महीना जेको आहे सो ॿारनि खे मोकल बि हूंदी आहे न, जून ऐं जुलाई, त हिननि 2 मंथ्स में गर्मी बि तमामु घणी आहे, छा त सम्झो पेरेंट्स खे कीअं एक्टिविटीज़ जेको आहे न उहे ॿारनि जूं सेटअप करणु घुरिजनि, पूरो प्रॉपर स्केड्यूल? असांजे घर में का ख़ासि एक्टिविटी थींदी न आहे। अक्सर ॿार हूंदा आहिनि उन्हनि खे समर हॉलीडेज़ लाइ वठी वञिबो आहे, या वरी ॿारनि जा मुख़्तलिफ़ जाइनि ते सेंटर्स हूंदा आहिनि, समर कैंप वग़ैरह, समर कैंप लॻंदियूं आहिनि। त मूंखे त इहे अजीब लॻंदियूं आहिनि। मां चवंदी घर जो माहौल सुठो आहे, घर में हर शइ मिले थी, थधी छांव में ॿार वेठो आहे, कहिड़ी ज़रूरत आहे ॿारनि खे हिते दाख़िल कयो? घर में माना छुटियुनि जो मक़सदु आहे तव्हां रेस्ट कयो। हा, सुकून सां वेहो, आराम कयो पंहिंजो, जेको तव्हांखे एक्टिविटी जेका स्कूल कॉलेज वेंदे तव्हांखे टाइम न पियो मिले, तव्हां उहे पंहिंजा कम कयो वञी। तव्हांखे पेंटिंग जो शौक़ु आहे, तव्हां घर में कयो वञी। तव्हांखे छोकिरियुनि खे जेकॾहिं पार्लर जो या के कुकिंग जो या हुनजो सिलाई विलाई जो शौक़ु आहे, तव्हां उहे सिखी अचो वञी, माना यूज़फुल शयूं हिकिड़ियूं सिखो। बाक़ी हाणे समर कैंप में वञो हुते पाणी जे तलाउ में तरियो वञी, फूकणा फाड़े हे हो, त इहे त फज़ूल शयूं आहिनि, हरूभरू वेस्ट ऑफ टाइम, वेस्ट ऑफ मनी। छा ॿारु सिखंदो हुते छा? ऐं ॿार त ख़बर अथव छा, इन्हनि जाइनि ते वञण खां पोइ छोकिरा हुजनि या छोकिरियुनि जे ज़हन में इहो थो हिकिड़ी ॻाल्हि जनरेट कई थी वञे त हाणे ॾिसो तव्हांखे हिते असां वॾी हिकिड़े कैंप में वठी आया आहियूं, समर कैंप आहे, हिते झूला हुया, हिते स्विमिंग पूल आहे, हिते हे शयूं आहिनि। हाणे नेक्स्ट टाइम वरी असां शहर खां ॿाहिरि हलंदासीं, उन खां पोइ असां कंट्रीअ खां ॿाहिरि हलंदासीं। इहो ॿारनि जी ज़हन में विधो थो वञे, जनरेट थियूं कयूं वञनि इहे शयूं, त आहिस्ते आहिस्ते तव्हांखे ॿाहिरि निकिरणो आहे। बाबा निकिरणो आहे त तव्हां हिनखे कंहिंजी सुपरविजन में वठी था वञो। जेकॾहिं हिकिड़ा उस्ताद वठी था वञनि, कॾहिं कॾहिं ॿार ईअं थींदो आहे त संभाले सघिबो आहे ॿारनि खे,
कॾहिं न संभाले सघिबो आहे। माउ पीउ त गॾु कोन्हनि की, बिल्कुलु उहे जेके केयर टेकर थी वञनि था नथा संभाले सघनि, बिल्कुलु। ॿार हेॾा खां होॾे थी सघे अच्छा थो, मैडम, ॿार खे नुक़सानु थी तव्हां सघे। बिल्कुलु तव्हां सही चयो। असां वटि जेको न फीड जेको कयो वेंदो आहे न, ज़ाहिरी ॻाल्हि आहे उहो बॉम्ब त ब्लास्ट थियणो ई आहे न। ॿारनि जे ज़हन में पइजी वेंदो। मां काफ़ी सारा असां वटि जेको आहे न ग्रुप्स ठहियल आहिनि यंगस्टर्स जा, कुझु जेको आहे न छोकिरा कंट्री खां ॿाहिरि विया, उन्हनि सां इलाही स्केम थियो आहे। ईंदड़ जेका असांजे सुबुह मेरान प्रोग्राम जॾहिं कंटिन्यू कंदासीं ईद खां पोइ, त मां कोशिशि कंदसि इन्हनि टॉपिक्स ते जेको आहे न असां ॻाल्हायूं। पर वक़्तु थी वियो आहे हींअर शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो। ईद जी स्पेशल ट्रांसमिशन आहे, ॾिसंदा रहिजो मेहरान टेलीविज़न। व्यूअर्स सभिनी ॾिसंदड़नि खे ॿीहर भली कार चऊं था ईद जी स्पेशल ट्रांसमिशन में। ऐं अव्हां सभु जिथे बि मौजूदु आहियो, जिथे बि अव्हां मेहरान टेलीविज़न जी स्क्रीन हिन वक़्तु ऑन करे पंहिंजे घरनि में वेठा आहियो, अव्हां सभिनीनि खे अणगणियूं वाधायूं हुजनि। हिन वक़्तु असांखे बि महिमान जॉइन करे चुकियूं आहिनि, सो जल्दी सां असां जेको आहे उन्हनि जो इंट्रोडक्शन करायूं था। सोबिया शेख साहिबा सां गॾु मौजूदु आहिनि, डायरेक्टर आहिनि बसंत हॉल जूं। ऐं तव्हां सभिनीनि खे ख़बर आहे त बसंत हॉल जूं काफ़ी सारियूं एक्टिविटीज़ तव्हां सभु जॉइन उते कंदा हूंदव। सो मैडम खे दिलि जी गहराई सां भली कार चऊं था। अस्सलाम वालेकुम, कीअं आहियो? ठीकु आहियो? ईद जूं खोड़ सारियूं तव्हांखे मुबारक हुजनि। तव्हांखे बि ईद जूं खोड़ सारियूं मुबारकूं हुजनि। जी ज़बरदस्त, ॾाढा प्यारा लॻो पिया, ॾाढा सुठा लॻो पिया। ऐं तव्हां खां स्टार्टिंग में पुछंदासीं, छो त ईद जो प्रोग्राम आहे, ईद कीअं सेलिब्रेट कंदा आहियो सोबिया साहिबा? ईद जो मौक़ो त ख़ासि कर घर वारनि जे लाइ हूंदो आहे, जॾहिं असां पंहिंजी बिज़ी रूटीन खां टाइम कढी करे घर वारनि खे टाइम ॾियूं था। ईद जा मौक़ा अहिड़ा हूंदा आहिनि जंहिंमें जॾहिं सभु पंहिंजा कमकार छॾे, बिज़नेस छॾे, सभु छॾे फैमिली असां सां वेह थी, असां फैमिली सां वेहूं था, माइटनि में उथणु वेहणु थिए थो, घुमणु फिरणु थिए थो, होटलनि ते निकिरणु थिए थो, जेको आम रूटीन में नथो थी सघे। त इहा हिकिड़ी सुठी गैदरिंग थी वञे थी मिटनि माइटनि सां, फैमिली सां। ईद ईअं गुज़री वेंदी आहे। सही सही। तो उहा एक्साइटमेंट हूंदी आहे, ईद आहे त एक्साइटेड पाण हूंदा आहियूं, न्यू ड्रेसिस ऐं हर शइ माना हिकिड़ो जेको आहे न पंहिंजे हिकिड़ो फॉर्म में रखंदा ईंदा आहियूं नंढाइप ताईं। मां सम्झां थी इहा जेका ख़ुशी या इहा एक्साइटमेंट जेका आहे असांजे घर में 22-25 सालनि ताईं जी उमिरि में हलंदी आहे। उनखां पोइ त ईद हूंदी आहे, पोइ ज़िमेवारी महसूसु थींदी आहे त हाणे हिन ईद ते घर वारनि सां कहिड़े तरीक़े सां हेल्प कराए सघिजे थी, मानी में कहिड़ियुनि शयुनि में अम्मी जी मदद कजे, पोइ इहा शइ थी ज़हन में अचे, पोइ पंहिंजूं तयारियूं वयारियूं एतिरियूं यादि नथियूं रहनि। इहा ॻाल्हि हींअर कुझु देरि पहिरियां मैडम कई त जॾहिं ज़िमेदारियूं अचनि थियूं त पोइ एक्साइटमेंट लाइफ मां ख़तमु थी थी वञे। पर जीअं ताहिरा चयो त हाणे ईद आहे, हिकिड़ी ईद त रमज़ान वारी हूंदी आहे, ऐं ही क़ुर्बानी वारी जेका ईद हूंदी आहे ईद उल अज़हा वॾी ईद, जंहिंमें हज जूं मुबारकूं बि असां पंहिंजे ॼणनि खे ॾिनियूं आहिनि जेके करे ईंदा आहिनि ज़ाहिर। ऐं मूंखे ख़बर आहे त किथे न किथे को न को ज़ाहिर असांजो जेको ॾिसंदड़ हूंदो हुन फैमिली मां को न को माण्हू ज़रूरु हज करे आयो हूंदो, त हुनखे मुबारकूं। त ही जेका ईद उल अज़हा हूंदी आहे, छा इन ॾींहं ते कुझु डिफरेंट शयूं तव्हांजे घर में हूंदियूं आहिनि क़ुर्बानी वग़ैरह जे हवाले सां? जीअं हा, दरवाज़े ते बार बार घंटी वॼे थी गोश्त अचणु, उहो हिकिड़ो थिए थो त मतिलबु उहो जेकॾहिं शयूं अचनि थियूं त उन्हनि खे अलॻि अलॻि करे रखणु, पंहिंजो जॾहिं पाण क़ुर्बानी कयूं था त उनजी प्रिपेरेशन लिस्ट ठाहिणु, कंहिंखे ॾियणो आहे, ऐं ग़रीबनि जो हिसो अलॻि करण खां पोइ इहो कहिड़े एरिया में वञी ॾिजे, किथे घणा मुस्तहिक वेठा आहिनि जिन खे वञी इहे शयूं ॾिजनि। काफ़ी माण्हू त अॼुकल्ह ईअं था कनि सैलानी में वञी हिकिड़ो अमाउंट ॾेई था अचनि, हिकिड़ो ॾेई था अचनि गोश्त जो हिकिड़ो हिसो जेको हू पाण विराए खाइनि था, या मतिलबु ॾियनि था उन्हनि खे, या वरी उन्हनि खे हुननि जी मानी ठाहे था ॾियनि। त इहो बि असांखे ज़हन में रखिणो थो पए त पंहिंजे हथ जो ख़ैरु आहे या ईअं कंहिंखे ॾेई था छॾियूं, मुस्तहिक माण्हू में वञे थो या नथो वञे, इहो मेक श्योर करणु। उनखां पोइ मिटनि माइटनि जी लिस्ट ठाहिणु, केॾां आयो त केॾे मोकिलिणो आहे, इहे सभु शयूं, इहा हिकिड़ी मुख़्तलिफ़ एक्टिविटी थिए थी हिन ईद ते। बिल्कुलु। अच्छा सोबिया, कुझु डिफरेंट ईद ते डिश हूंदी आहे या घर में थींदी आहे फरमाइश त कुझु पचायो हिन तरह? बिल्कुलु, छो त ही मतिलबु हिकिड़ी क़ुर्बानी वारी ईद हूंदी आहे त हिन में 2 ॾींहं हिकिड़ो त गोश्त जी वैरायटी खाइण लाइ मिलंदी आहे, त बारबेक्यू बि करिणो आहे, बिरयानी बि मटन में खाइणी आहे, ऐं हिन तरीक़े जूं शयूं खाइणियूं आहिनि जेके आमतौर ते असांजो दिलि चवंदो बि हूंदो त कोन खाईंदा आहियूं, छो त हिकिड़ो माहौल कोन ठहंदो आहे न, मूड कोन ठहंदो आहे। हीअं त मतिलबु जॾहिं फैमिली गैदरिंग थिए थी, बारबेक्यू पार्टी अॼुकल्ह आम लॻी पई आहे, ख़ासि करे हिन ईद ते त माण्हू इहो कनि था त ओपन एरिया में वञनि था, उते कोयला ॿारीनि था, बारबेक्यू पार्टी कनि था, म्यूज़िक बि
कनि था, हर शइ कनि था, त यूथ में इहा शइ हिकिड़ी सुठी अची वई आहे। पोइ किथे न किथे असां बि जॉइन करे वठंदा आहियूं, त इहा हिकिड़ी शइ हूंदी आहे घर में इन तरीक़े जी पार्टी क्रिएट करणी हूंदी आहे। सही। अच्छा, सभ खां वधीक वणंदो छा आहे? मतिलबु बिरयानी, कौरमा और एनीथिंग स्वीट में? ये तो सभई सुठियूं शयूं आहिनि, कंहिंखे कोन वणंदियूं आहिनि। पर हिकिड़ो न मूंखां कोई पुछंदो, मां हमेशह चवंदी आहियां बिरयानी, मतिलबु आई एम बिरयानी लवर। त तव्हां? बारबेक्यू लवर वधीक आहियां, त मूंखे मतिलबु ड्राई जेका ग्रीन बोटी थींदी आहे, छा इवन रेस्टोरेंट्स ते बि वेंदी आहियां त ज़्यादातर बारबेक्यू ते वधीक फोकस कंदी आहियां, जस्ट इन केस असांखे फास्ट फूड जो ऑप्शन न हुजे त बारबेक्यू ॾांहुं इहो ड्राई शयुनि ॾांहुं वधीक वञणु थींदो आहे। बिरयानी ऐं एतिरी बिरयानी लवर कान आहियां, जॾहिं ॿियो कुझु ऑप्शन न हुजे त पोइ ऑब्वियसली, बाक़ी अदरवाइज़ बिरयानी लवर कोन आहियां। ठीक। अच्छा, ईद उल अज़हा जीअं त स्टार्टिंग में बि तव्हां ॻाल्हि कई त उहा एक्साइटमेंट त कोन हूंदी आहे, पर वरी बि तयारी हूंदी आहे ईद जी, त वञिणो आहे शॉपिंग करणी आहे, काॾे वञिणो आहे त ही ड्रेस वेयर करणी आहे? इहो हूंदो आहे त 3 ड्रेसिस ईद जा पूरा हुजनि। इहा बचपन खां वठी अॼु ॾींहं ताईं हलंदी थी अचे त ईद जा 3 ॾींहं आहिनि, हिन में असांखे पूरी पंहिंजी तयारी रखणी आहे। ऐं ज्वेलरी त ऑलरेडी एतिरी माण्हू अॼुकल्ह जमा करे थो रखे, नॉर्मली बि वठे थो, त मतिलबु किथे न किथे कमु अची वेंदी, एडजस्ट थी वेंदी। त 3 पीस ड्रेस हुजे, ज्वेलरी हुन ते मैचिंग हुजे, न हुजे त कंट्रास्ट माण्हू करे वठे, खुसा सुठा हुजनि, इहे सभु शयूं वाकई अॼु ॾींहं ताईं थियनि थियूं त केरु अचे केरु वञे त हुनजे साम्हूं मतिलबु हिकिड़ो माण्हू सुठो लॻे। पहिरियां इहो हूंदो त असां सुठा लॻूं, पाण खे वणूं, हाणे इहो हूंदो आहे त ॿाहिरियों केरु अचे त हुनजे साम्हूं मतिलबु माण्हू थोरो सुठो लॻे, सोबर लॻे। इहा हिकिड़ी चेंजिंग आहे त माण्हू एक्साइटेड इन शइ जे लाइ थिए थो त जॾहिं केरु अचे त ही ड्रेसिस पातल हुजनि, हीअं ॾिसनि, दोस्तनि ॾे वञूं त फलाणो ड्रेस पाए वञूं, इहो थिए थो। बिल्कुलु। अच्छा, उहा सोविया तव्हांजो बसंत हॉल सां तव्हांजी वाबस्तगी आहे, माशाल्लाह असां डायरेक्टरशिप ते तव्हां मौजूदु आहियो, मीना बाज़ार बि तव्हां लॻाई हुई, सो उहो एक्सपीरियंस कीअं रहियो? लास्ट टाइम बि लॻी हुई या इट्स फर्स्ट टाइम? असां अक्सर बाज़ार हणंदा रहूं था, हिन दफ़े असां मतिलबु हूअं क्राफ्ट जी बाज़ार हणंदा आहियूं न। असांजो पंहिंजो सिटको जो इदारो आहे, सिंध इंडिजीनियस ट्रेडिशनल क्राफ्ट कंपनी, त हूअं असां पंहिंजे ट्रेडिशनल क्राफ्ट जो जॾहिं मेलो हणंदा आहियूं त उहो त वाइब्रेंट हूंदो ई हूंदो आहे। ऐं उन में ज़्यादातर जेके ऐं ईअं खणी चवां त अंदरून हैदराबाद जा जेके माण्हू आहिनि उहे हिसो वठंदा आहिनि, उहे ईंदा आहिनि, उहे इहा ज्वेलरी बि वठंदा आहिनि, ट्रेडिशनल ज्वेलरी, बैंगल्स, ही सभु शयूं। पर हिन जो असां थोरो डिफरेंट तजुर्बो कयोसीं, जो हिन में असां जेके औरतूं घरनि में वेही कमु कनि थियूं, फूड जो, ज्वेलरी जो बिज़नेस कनि थियूं, हैंडमेड शयुनि जो बिज़नेस कनि थियूं, फैब्रिक पेंटिंग हे हो इहे सभु शयूं कनि थियूं, त असां उन्हनि खे हिकिड़ो प्लेटफॉर्म ॾिनो होसीं। इहा नवाण असां इन करे आंदीसीं त ईद जे मौक़े ते शायदि हिननि औरतुनि जो, ॿियो त ईद जो मौक़ो हो, हर कोई ज्वेलरी वठंदो आहे, हर कोई जेको आहे सो डेकोरेशन पीसिस वठंदो आहे, हर कंहिंखे घर सजाइण जो, पाण सजाइण जो हूंदो आहे। त हीअ असां जेका मीना बाज़ार लॻाई हुई हुन में इन तरह जूं शयूं हुयूं। ऐं हैरत अंगेज़ ॻाल्हि इहा आहे त असांजे कराची मां महिमान आया हुआ जेके चवनि पिया त हीअ मीना बाज़ार असांखे इंट्रस्टिंग लॻी ऐं असांखे लॻो त डिस्काउंटेड प्राइसिस आहिनि, तंहिंजे करे असीं रीज़नेबल जे करे आयासीं। हूअं बि असां विज़िट ते अचणा हुआसीं त सुठो आहे जो मीना बाज़ार वारो ॾींहुं असां सिलेक्ट कयोसीं। सो हा, हिन दफ़े जो एक्सपीरियंस काफ़ी मुख़्तलिफ़ हो ऐं सुठी शइ इहा हुई त माना 8 बजे खां पोइ माण्हू घरनि मां निकिरनि पिया, औरतूं घरनि मां निकिरनि पियूं। इहो हिकिड़ो चेंज मूंखे ॾाढो सुठो नज़र आयो त शॉपिंग जे लाइ हूअं ई बि माण्हू ॿाहिरि इन ई टाइम ते निकिरे थो त 8, 8:30, 9 खां पोइ काफ़ी सुठो रश उते थिए पियो, मेलो सुठो मतल हो, इहो एक्सपीरियंस सुठो हो। मीना बाज़ार लॻल हुई? असां 3 ॾींहंनि जो मीना बाज़ार कयो होसीं। पहिरें ॾींहुं त छो त जुमे जो ॾींहुं हो, हर कोई पंहिंजे पंहिंजे हिसाब सां, पर वीकेंड जी त एक्टिविटी खपे थी न, केसि ताईं माण्हू पार्क्स में वेंदो, केसि ताईं माण्हू इन्हनि प्ले एरियाज़ में वेंदो, केसि ताईं माण्हू पियो ॿाहिरि होटलनि ते मानी खाईंदो, किथे माण्हू जो दिलि चए थो त ओपन एयर में वेही सुकून कजे, ॿारनि खे थोरी देरि ईअं ओपन एयर में छॾे ॾिजे। ऐं इन सां इहो बि थिए थो त नंढनि ॿारनि में इहा अवेयरनेस अचे थी त पुराणी बिल्डिंग कीअं आहे। असांजे दिमाग़नि में त इहो आहे न, पुराणी बिल्डिंगूं भूत बंगलनि वांगुरु। त ही लाइब्रेरी में काफ़ी ॿारनि जो इंट्रस्ट असां ॾिठोसीं। आया हू स्टॉल वारियूं जेके वीचारियूं मायूं ॿारनि मां बेज़ार हूंदियूं आहिनि, उन्हनि जा ॿार ॾाढो मज़े सां लाइब्रेरी में एंगेज थी विया ऐं मायूं सुकून सां पंहिंजो कमु कनि पियूं। त इहो हिकिड़ो सुठो जेको आहे सो माहौल हो। ज़ाहिर हिते आउं पंहिंजे व्यूअर्स खे ॿुधाईंदो हलां त ज़ाहिर तव्हां चयो त बसंताल आहे, छाकाणि त असां त हैदराबाद जा मक़ामी माण्हू आहियूं ऐं मुंहिंजी त ऑफिस बि बसंताल जे बिल्कुलु साम्हूं आहे, त ज़ाहिर घर बि उते वेझो ई आहे, त असां त ॼाणूं था त बसंताल हैदराबाद में हिकिड़ी वॾी अहम बिल्डिंग आहे ऐं जेका प्री पार्टीशन खां पहिरीं जो उते बुनियादु पियल आहे। इहे सभु जेके ओल्ड बिल्डिंग्स आहिनि, बसंताल, मीठा
आसाराम हॉस्टल, दियल दास क्लब, इहे इवन जेके बि सभु हिकिड़ी लाइन में आहिनि। ऐं इहो कुझु अरसे ताईं ॾाढो ज़बून हाल हुयो कि जेको आहे पंहिंजो उनखे रीबिल्ड कयो आहे, रिकंस्ट्रक्ट कयो आहे ऐं ओरिजिनल कंडीशन में आंदो आहे, जिते मैडम सोबिया अॼुकल्ह मौजूदु आहिनि। ऐं आउं चाहींदुसि त मैडम सोबिया इन बसंताल जे हवाले सां बि न रुगो हैदराबाद जा जेके असां ॾिसंदड़ आहिनि बल्कि पूरी सिंध जा, पूरी दुनिया जेके ॾिसंदड़ आहिनि उन्हनि खे थोरो मुख़्तसिर ॿुधाए छॾे त जीअं उन्हनि खे ॼाण पवे। इहो क्वेश्चन मां बि करणु चाहियो पर तव्हां जेको थोरो पोइ हिस्ट्री खे टच कयो ॾाढो सुठो लॻो। सो यस प्लीज़ तव्हां हिकिड़ी शइ आउं करेक्ट करणु चाहींदसि जेका तक़रीबन माण्हुनि खां मिस्टेक थींदी आहे उहा इहा त बसंत हॉल ते गवर्नमेंट नज़र न विधी, प्राइवेट ऑटोनॉमस बॉडी आहे जेका अप्रूव्ड बाय द गवर्नमेंट आहे अंडर द सिंध गवर्नमेंट मिनिस्ट्री, बट ऑटोनॉमस बॉडी आहे एंडोमेंट फंड ट्रस्ट फॉर द प्रिजर्वेशन ऑफ द हेरिटेज ऑफ सिंध। उन्हनि जे सरपरस्ती में ही बिल्डिंग जेका आहे सा रिस्टोर थी आहे ऐं इहा इन में असां 2 लाइब्रेरीज़ इस्टेब्लिश कयूं आहिनि, जंहिंमें हिकिड़ी आहे जहांगीर सिद्दीकी चिल्ड्रन्स लाइब्रेरी ऐं ॿी असां आपदा जो प्रोग्राम जॾहिं कयोसीं फेबरवरी में त उन ई ॾींहं ते असां हिन वॾी लाइब्रेरी जो इनॉग्रेशन कयो ऐं उनजो असां जेको नालो रखियो आहे सो सैयद अब्दुल्ला शाह लाइब्रेरी रखियो आहे। सैयद अब्दुल्ला शाह जेके एक्स चीफ मिनिस्टर रहिया सिंध जा, तिन जो लाइब्रेरियुनि ॾांहुं ॾाढो ख़ासि ध्यानु हो। हू पाण बि सुठा बुक रीडर हुआ ऐं हुननि जो इन पासे ॾाढो रुझान बि घणो हो। पंहिंजे CM शिप जे दौर में हुननि जो वधि खां वधि जेको एम्फेसिस हो सो लाइब्रेरी जी डेवलपमेंट ॾांहुं ऐं इन्हनि शयुनि ॾांहुं हो। सो तंहिं करे असां इहा लाइब्रेरी जेका आहे सो उन्हनि खे डेडिकेट कईसीं, उन्हनि जो नालो रखियोसीं ऐं इन जे अंदरि असां वटि हींअर हिन वक़्तु तक़रीबन 12-15 हज़ार खां वधीक किताब आहिनि। हिन लाइब्रेरी जी हिकिड़ी जेका ख़ासियत आहे सा इहा त असांजो हिकिड़ो पाकिस्तानी दोस्त पर छो त 50 सालनि खां लंडन में रहे पियो त उन पंहिंजी जेका कुल जमा पूंजी जीअं चए थो त मूं सिर्फ़ु पंहिंजी उमिरि में किताब जमा कया आहिनि ऐं आउं उहे डोनेट करणु चाहियां थो हिन लाइब्रेरी खे, छो त हिन तर्ज़ जी बिल्डिंग में आउं सम्झां थो त मुंहिंजा किताब ॾाढा काराइता वेंदा। सो उन माण्हू असांखे हींअर ताईं 10,000 खां मथे किताब ॾिना आहिनि, जंहिंमें असां अञा ताईं शेल्फ ठारायूं था पिया त जीअं उहे किताब असीं रखी सघूं। असांजी हुनजी DDC एक्सेशन सभु शयूं थियल आहिनि, बसि सिर्फ़ु असांजे शेल्व्स अची वञनि त जीअं अकोमोडेट करे सघूं। तंहिंखां अलावा असां जामी चांडियो साहब खां लाइब्रेरी ख़रीद कईसीं, उहा बि असांजी लाइब्रेरी में रखियल आहे ऐं हुन में बि तक़रीबन 5,000 खनि किताब हुआ, रेयर किताब हुआ। उहे किताब जेके हाणे नथा मिलनि, ख़ासि कर हुन में डॉक्टर बलोच साहब जा जेके पुराणा किताब जेके हाणे नथा मिलनि, पुराणा जेके आउट ऑफ प्रिंट थी चुका आहिनि, उन्हनि खे असां इहो कयो आहे त छो त कॉपीराइट प्रोटेक्टेड आहे त तंहिं करे असां हुननि जो मल्टीपल फोटोकॉपीज़ करायूं आहिनि त जीअं असांजी लाइब्रेरी में उहे थी सघनि, अकोमोडेट थी सघनि। सो इन तर्ज़ जी हिकिड़ी लाइब्रेरी आहे। इन खां अलावा मेन हॉल में असांजो हिकिड़ो प्रोग्राम्स थींदा रहंदा आहिनि, लिटरेरी प्रोग्राम्स थियनि था, वॾा वॾा प्रोग्राम्स असां बिल्डिंग में कया आहिनि। जीअं सनम मारवी जो पुठे साल असां प्रोग्राम कयोसीं वॾो कॉन्सर्ट ऐं ताज मस्तानी सां न्यू ईयर जी शाम कईसीं। अहिड़ा खोड़ असां लिटरेरी प्रोग्राम्स बि कया आहिनि। आपा मेहताब सां हिकिड़ी शाम कईसीं ऐं रिसेंटली मूं जनवरी में आपा ज़ीनत चना ते हिकिड़ी शाम कई हुई, जंहिंमें हुननि जी फैमिली हिसो वरितो। आख़िर में असां हुन ते म्यूज़िक कयोसीं, काफ़ी सुठो क्राउड हुन में आयो ऐं ख़बर पई त असांजा पुराणा जेके सिंध जा वॾा हुआ तिन सिंध कीअं संभाली। ऐं मां सम्झां थी त असांजे वॾनि जंहिं तरीक़े सां सिंध संभाली आहे, असांखे हर शइ ठाहे जोड़े ॾेई विया आहिनि, असांखे सिर्फ़ु हुननि जी लेगेसी खणी हलणी आहे। सो असां इन तरीक़े सां कोशिशि कयूं था त उहा लेगेसी कंटिन्यू कयूं। ईद जो प्रोग्राम त आहे पर सुठी ॻाल्हि आहे त असांजो जेको आहे न कुझु सेगमेंट्स ॾाढो यूज़फुल असांजे व्यूवर्स ताईं पहुचनि ऐं उहे असांजा व्यूवर्स जिन जो लाइब्रेरीज़ में इंट्रस्ट आहे, जेके बुक लवर्स आहिनि ऐं जिन जो कल्चर सां हिकिड़ी मुहबत आहे, प्यार आहे, त उन्हनि जे लाइ मां ज़रूरु पुछणु चाहींदमि सोबिया साहिबा खां त छा अपकमिंग थोरो ॿुधाए सघो था कुझु एक्टिविटीज़ तव्हांजो छा आहिनि? हींअर हिन ईदनि जी ईद जी छुटियुनि खां पोइ मूं हिकिड़ी लेक्चर सीरीज़ पंहिंजी हिकिड़ी तयारु कई आहे जेका सिंध जे फोक म्यूज़िकल इंस्ट्रूमेंट्स ते आहे। ऐं आमतौर ते छा थींदो आहे, म्यूज़िकल इंस्ट्रूमेंट जा जॾहिं प्रोग्राम थींदा आहिनि त हुन में रुगो माण्हू ईंदा आहिनि जेके म्यूज़िक इंस्ट्रूमेंट जा एक्सपर्ट हूंदा आहिनि, उन्हनि खां वॼाए ऐं असीं वाइंड अप कराईंदा आहियूं। पर मां हिन दफ़े थोरी डिफरेंट शइ इहा हिते करणु चाहियां थी त उन्हनि म्यूज़िकल इंस्ट्रूमेंट्स जी हिस्ट्री ते माण्हू ॻाल्हाए। जीअं मिसाल बोड़ींडो आहे, चवनि था मोहन जे दड़े जे एक्सकेवेशन जे दौरान मिलियो, ख़बर पई त उन दौर खां म्यूज़िक जो जेको आहे सो जहान आहे। उन में बोड़ींडो मिटी जो ठहियलु हिकिड़ो साज़ आहे, उहो कीअं ठहियो, उनखे ठाहिण जो कॉन्सेप्ट कीअं आयो, उन मां कहिड़ा साज़ निकिरंदा हुआ ऐं उनखे वॼाइण वारा एक्सपर्ट्स केरु हूंदा हुआ, कहिड़ी ख़ासि कम्यूनिटी हूंदी हुई जेका उन ते कमु कंदी हुई।
ऐं ईअं ई जेको आहे सो असांजो यकतारो आहे, डंबूर आहे, हर शइ चंग आहे, सुरंदो आहे ऐं हमरचो आहे, इहे जेके शयूं आहिनि, कमाच आहे, इहे उहे इंस्ट्रूमेंट्स आहिनि जेके असांजी हाणे जी जनरेशन खे नाला ख़बर न आहिनि, सवाइ गिटार जो कुझु नथा सुञाणीनि न। त गिटार त पोइ सूरत वरिती, पहिरियां स्ट्रिंग इंस्ट्रूमेंट्स त ॿिया हुआ जंहिंखां पोइ डेवलप गिटार थियो आहे। त इन सॼी हिस्ट्री ते ॻाल्हाइण वारा माण्हू हुजनि जेके इन ते ॻाल्हाइनि। असां वटि नसीर साहिब जहिड़ा सीनियर्स आहिनि, असां वटि खोड़ अहिड़ा वॾा नाला आहिनि जेके म्यूज़िक ते ॻाल्हाए सघनि था, जेके म्यूज़िक जी ॼाण रखनि था, जेके म्यूज़िक में इंट्रस्ट वठनि था। त उन्हनि खे सॼे ॻाल्हि ॿोल कंदासीं, तंहिंखां पोइ म्यूज़िकल प्रोग्राम उहे कंदासीं, वाइंड अप जेको असां कंदासीं सो हिकिड़ो ग्रैंड क्लोज़िंग हूंदी हुनजी, उहा सभिनीनि जे लाइ सरप्राइज़ आहे। त उन में ॾाढो सुठो ऐं जेको आहे सो एक्साइटमेंट असांखे बि आहे। ज़रूरु इंशाअल्लाह असां जॉइन कंदासीं। जी मैडम ज़ाहिदा, जॾहिं तारीख़ जी ॻाल्हि हले थी त तव्हां इंट्रस्टेड रहिया आहियो तारीख़ में? बिल्कुलु, मां तारीख़ जी स्टूडेंट आहियां, मुंहिंजी मुस्लिम हिस्ट्री में ई MA थियल आहे। त केतिरो मतिलबु स्टिल इंट्रस्ट रहे थो, स्टिल पढ़ंदा रहो था? मुस्लिम हिस्ट्री त मां ज़ाहिर पढ़ी, मुंहिंजो सब्जेक्ट ई हुयो। बाक़ी हूअं बि मूंखे हिस्टोरिकल प्लेसिस विज़िट करण जो मज़ो ईंदो आहे ऐं हिस्टोरिकल जेके बुक्स हूंदा आहिनि उनजी रीडिंग या उनजी मूवीज़, इहे मूंखे वधीक चार्मिंग लॻंदियूं आहिनि, अट्रैक्ट कंदियूं आहिनि। छो जो हिकिड़ी जेकॾहिं हिस्ट्रीअ में जेके इहे किरदार हूंदा आहिनि, इहे हिकिड़ी हक़ीक़त ते मबनी हूंदा आहिनि न, ऐं उहो जॾहिं असांजे ज़हन में असां पढ़ंदा आहियूं, उनखां पोइ उनखे ॾिसंदा आहियूं असां हिकिड़ी खुलियल अखि सां, त पोइ उहो वधीक मज़ो ॾियनि था। ऐं कई बि हिस्ट्री आहे, तव्हां ड्रामास ॾिसंदव, जॾहिं ॾिसंदव तव्हांखे उन में हिकिड़ो नओं मज़ो ईंदो। त इहा शइ आहे जेका हिस्ट्री मूंखे असांखे ॾेखारे थी, हिकिड़ो अक्स ॾेखारे थी उन में। पोइ ड्रामो हुजे, पोइ ड्रामा हुजनि, या बुक्स हुजनि, डॉक्यूमेंट्रीज़ हुजनि, या किथे विज़िट हुजे कंहिं बि विज़िटिंग प्लेस जो, त इहे सभु शयूं असांखे अट्रैक्ट कनि थियूं, ख़ासि तौर ते उन माण्हूअ खे जंहिंखे हिस्ट्री सां दिलचस्पी हुजे। ज़बरदस्त। ऐं ऐं पाण हिस्ट्री में ॾाढो इंट्रस्ट रखंदो आहियां, पर मैडम हिकिड़ो सुवाल आहे, पर हुन डीप में जवाब में कोन वेंदासीं, छाकाणि त असां ख़ुशि टॉपिक न कोन वेंदासीं, ॾींहं माण्हुनि खे बोर न कंदासीं, खिल पोइ हुजे। पर आउं पाण हिस्ट्री जो ऐं ॾाढो ख़ासि तौर ते सिंधी हिस्ट्री जो ऐं करेक्टर्स ते ॾाढो पॉलिटिकल रेवोल्यूशन ते नज़र रखंदो आहियां, पढ़ंदड़ आहियां। अक्सर चयो वेंदो आहे त हिस्ट्री जेका आहे न 100% राइट न हूंदी आहे, सची न हूंदी आहे, त इन जे हवाले सां तव्हां मुख़्तसिर छा चवंदो? उहे तारीख़दान जॾहिं लिखाईंदा हुआ, जंहिंजो दौर हूंदो हो न, दरबारी जेके राइटर हूंदा हुआ, जेके पंहिंजे हिसाब सां जेके तारीख़दान हूंदा हुआ लिखंदा हुआ, त उन में ॿिनि क़िस्मनि जा माण्हू अची वेंदा हुआ। हिकिड़ा उहे जेके उनजे अपोज़िट में लिखंदा हुआ, जेके उन बादशाह खे पसंदि न कंदा हुआ, या उन्हनि माण्हुनि खे पसंदि, या हुकुमरान हुजनि उनजी अपोज़िशन में हूंदा, उहे लिखंदा हुआ उहा हिस्ट्री। मां सम्झां थी अमूमन थी सघे थो सची बि हुजे उहा। ऐं हिकिड़ा उहे हूंदा आहिनि जेके हुनजा पंहिंजा फेवरेट हूंदा हुआ, जिन खां उहो पंहिंजी तारीफ़ में लिखाया वेंदा हुआ, हुननि जा मकाला न। त हाणे कुझु हिस्ट्री हूअ सची हूंदी, कुझु हूअ सची हूंदी। पोइ उन में जेके असांजे रावी जेके हूंदा आहिनि, जेके उतां नस्ल ईंदड़ माण्हू जेके हूंदा आहिनि, शायदि ई उहे ॾींदा आहिनि। एग्ज़ैक्टली, ऐं इहो ई चवण वारो हुयसि त हिकिड़ा हूंदा आहिनि दरबारी जेके राइटर हुया माज़ी में, जेके हुआ जेके सिर्फ़ु उहे जेके बादशाह हूंदा हुया, जेके रूलर हूंदा हुया, उन्हनि जे हवाले सां उन्हनि जी पॉलिसीज़ खे ॻाईंदा हुया। हिकिड़ा वरी उन्हनि जी पॉलिसी जा अगेंस्ट हूंदा हुया, जेके सोसाइटी में रहंदा, समाज में रहंदा, उन जे हवाले सां उन्हनि खे जेके तकलीफ़ूं ॻाल्हाईंदा। पर मोस्टली अॼु ताईं पूरी दुनिया जी हिस्ट्री जेकॾहिं असीं ॾिसूं हिस्ट्री जे हवाले सां, त इहो ॾिठो वियो आहे त लोक दास्तान जेके हूंदा आहिनि, जेके लोक ॻाइण वारा हूंदा आहिनि, जेके सीना बसीना दास्तान इहे कहाणियूं ॿुधाईंदा आहिनि, मोस्टली उहे जेके आहिनि रियलिटी जे वेझो हूंदियूं आहिनि, या उन्हनि में जेका तारीख़ हूंदी आहे उहा सची हूंदी आहे। ख़ैर ख़ुशि मौजूदा नथा वञूं, बिरयानी ऐं मैडम खां थोरो पुछणु चाहींदसि, मैडम जॾहिं पाण ॻाल्हि कयूं था न तारीख़ी मागन मकाननि जी, त केतिरो तव्हांखे इंट्रस्ट हूंदो आहे विज़िट करण? मां ॿुधायो मूंखे तमामु घणो इंट्रस्ट हूंदो आहे इन्हनि शयुनि सां। असल में मुंहिंजे फादर बाबा कामरेड ताज अहमद अबड़ो सिंध जी हिकिड़ी वॾी शख़्सियत रहिया, ऐं बाबा सेशन जज हुया। हूअं त पाण सहाफ़ी हुआ, तालीमदान हुआ, वकील हुआ, सोशलिस्ट हुया, पर जेका हुननि पंहिंजी जॉब हुई उहे सेशन जज हुया। त उहो सेशन जज जो इहो हूंदो आहे त बाबा हर शहर में बदिली थियणी आहे, ट्रांसफर थियणो आहे, ऐं असां ॿार बाबा जिन सां गॾु हूंदा हुआसीं। त तक़रीबन असां सॼी सिंध घुमियासीं। बाबा साईं कामरेड ताज अहमद अबड़ो जी आदत हूंदी हुई त असां ॿारनि खे हर संडे वारे ॾींहुं चवंदा, बाबा सखर पहुता आहियूं, हलो तव्हांखे सखर जा विज़िट करायूं त कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं आहिनि। कॾहिं पोइ असां लबे मेहरान ते बीठा हूंदासीं, कॾहिं वाधू उन ते हूंदा हुआसीं, मासूम शाह जे मुनारे ते बीठा हूंदा हुआसीं, कॾहिं कंहिं टकरीअ ते बीहारे छॾींदा हुआ, कॾहिं पुल ते बीहारियूं, कॾहिं सतियुनि जो आस्थान आहे उहो ॾिठोसीं। माना सखर जी का शइ न छॾीसीं।
वरी आयासीं ठटे में, उते थियो असांजो ट्रांसफर, मकलीअ में पहुची वियासीं, मज़ारुनि में पहुची वियासीं, वरी उतां जूं जेके शयूं वरी सभई उहे ॾिसणु शुरू कयूंसीं, वरी पहुतासीं ख़ैरपुर, वरी उते पहुतासीं, उते बि मुख़्तलिफ़ शयूं हुयूं, मीरनि जा उते दरबार लॻंदा हुआ, उन्हनि जूं मुख़्तलिफ़ जायूं, उन जा महल हुया उते मौजूदु, उहे ॾिठासीं। माना असांखे बाबा साईं जिन सिंध जी उहा का बि शइ न हुई जेका न ॾेखारी। सही सही, उहा सभु शयूं असां ॾिठियूंसीं जेके सिंध में मौजूदु आहिनि। ऐं मां चवंदी आहियां घणनि माण्हुनि खे त ख़बर बि न हूंदी आहे, इवन माण्हुनि खे मोहन जे दड़े जी ख़बर नाहे त मोहन जो दड़ो किथे आहे, हिकिड़ो इंटरनेशनल हेरिटेज आहे इहो हिकिड़ो, ऐं उते वञणु घुरिजे, हुनजी हिस्ट्री छा आहे, उते कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं मौजूदु आहिनि। इहा ॿी ॻाल्हि आहे त हिन वक़्तु हुनजी हालति कहिड़ी आहे। हिकिड़ी इंटरनेशनल हेरिटेज आहे, जेकॾहिं असां वटि त सयाहनि लाइ, हिकिड़ी टूरिस्ट लाइ हिकिड़ी सुठी शइ हुजणु घुरिजे जिते हू अचनि, टूर कनि, ॾिसनि। टूरिस्ट लाइ ख़ासि तौर ते मोहन जो दड़ो हिकिड़ी दुनिया लाइ अहिड़ी शइ आहे जेको उहे ॾिसणु चाहिनि था। अञा त उन ते रिसर्च इन खोटे 100% बि न थी आहे, बिल्कुलु क्लियर थी वियो। असां हिकिड़ो दफ़ो विया हुआसीं उते मोहन जो दड़ो में, त उते कुझु फॉरेनर्स हुआ, त उहे असांखे मिलिया, त असां उन्हनि खां ईअं ई पुछियोसीं त तव्हांखे कीअं लॻो मोहन जो दड़ो? चई असां त वॾो नालो ॿुधी हिते आया हुआसीं, त हिकिड़ी इंटरनेशनल हेरिटेज ठहियो आहे हिकिड़ो, हिकिड़ी उहा उते तारीख़ असांखे मिलंदी जेका केतिरा साल पुराणी आहे, हज़ारे साल पुराणी आहे, 4-5 हज़ार साल पुराणी आहे, त असांखे उहा ॾिसणी आहे उते। पर तव्हां यकीन कयो असां हिते आया आहियूं त असां पाकिस्तान जूं केतिरियूं हिते शयूं अहिड़ियूं ॿुधियूं आहिनि जेके ॾिसण जहिड़ियूं आहिनि, पर जॾहिं असां हिते आया आहियूं त हिते असांखे उन्हनि शयुनि में ॾिसण में दिलचस्पी त न, पर असांखे बेज़ारी थी थिए। त मां चयो छो बेज़ारी छो? चई हिते ॾिसो का फैसिलिटी कोन्हे, इवन हिते पब्लिक वॉशरूम्स न आहिनि ठहियल, ऐं हिकिड़ी पाणीअ जी बोतल लाइ असां ॻोल्हींदा था वठूं त असांखे का पाणीअ जी बोतल मिले, को अहिड़ो माण्हू कोई गाइड कोन्हे को जेको असांखे हिस्ट्री ॿुधाए। इहे ॻाल्हियूं हो पिया असांखे ॿुधाए, इन ते कमु थियणु घुरिजे। जीअं तव्हां तयार चयो त कमु थियणु घुरिजे, ऐं हुते सहूलियतूं माण्हुनि खे ॾिनो वञनि जेके इंटरनेशनल टूरिस्ट ऐं मुल्क जे भले लाइ। हाणे त रिसर्च में त हाणे त जेका टेक्नोलॉजी आई आहे, मूं रिसेंटली हींअर पढ़ियो पियो त हाणे 3D स्कैनिंग रेडार टेक्नोलॉजी अची वई आहे, जंहिं इहो साबित कयो आहे त जेके मिस्र जा जेके अहराम आहिनि, जेके पिरामिड आहिनि, उहे जेतिरा ॿाहिरि नज़र में अचनि था ओतिरा ई टीण ते ज़मीन जे अंदरि जेके अञा ताईं दरियाफ़्त ई न कया विया आहिनि। त बिल्कुलु इहा ॻाल्हि मुमकिन आहे त मोहन जो दड़ो जो ही त सिर्फ़ु हिकिड़ो हिसो ॿाहिरि आहे, अंदरि ज़मीन जे अंदरि अलाए केतिरा खज़ाना आहिनि, केतिरो हेरिटेज आहे, केतिरी तारीख़ आहे। उनखे असांखे असांजे इदारनि खे, असांजी हुकूमत खे, चाहे इंडिविजुअल हुजनि चाहे प्राइवेट हुजनि, सभिनी खे गॾिजी ज़िम्मेदारी इहो करणु घुरिजे। इन सां ॿाहिरनि मुल्कनि जे अचण जो जेको सयाह ईंदा, जेके टूरिज़म जो जेको रस्तो खुलंदो न, उहो असांजे मुल्क लाइ हिकिड़ो बेनिफिशरी हूंदो। हाणे बेनिफिशरी छो थी थिए इहा? सिर्फ़ु हुननि जे अचण सां। हा हा, असांजी इकोनॉमी ते जेको आहे सो पॉज़िटिव हिकिड़ो इम्पैक्ट पवंदो। शोभा साहिबा तव्हां खां बि पुछंदासीं, छा त सम्झो केतिरो कमु थियणु खपे? अदी जीअं ॻाल्हि कई त मोहन जे दड़े जे लाइ फैसिलिटीज़ हे हो कोन्हनि, उहे कंहिं दौर में वाक़ई कोन हुयूं। हींअर वरी उन ते एक्सकवेशन स्टार्ट थी आहे, यूनेस्को एक्सकवेशन कई आहे। मां सम्झां थी त जॾहिं वर्ल्ड हेरिटेज जे इन ते ॿाहिरनि जा हथ पवनि था त पोइ उहे ज़्यादातर सफ़र कनि था। इन में तव्हां हिकिड़ो वॾो अंदाज़ो लॻायो त मकली एतिरो हू न थियो आहे, बर्बादु न थियो आहे। मोहन जे दड़े ते जेका रीट पीट थी आहे उहा सवाई थी आहे, छो जो ॿाहिरियां माण्हू रिसर्च जे लाइ अचनि था, खोटाई कनि था, पंहिंजे तरीक़नि सां कनि था। ठीकु आहे, हा, हितां खणी हलिया था वञनि, असीं हुननि खे कुझु नथा चई सघूं यूनेस्को जे नाले ते, पर हुते वञी उहे स्टडी कनि था। ऐं इन में हिकिड़ो वॾो हथु जेको आहे, या इन में वॾी कोताही जेका आहे, असांजे पंहिंजे हिन जी बि आहे, मुल्क जी बि आहे, जंहिंमें असीं मालिकी नथा कयूं। बिल्कुलु ऑनरशिप कोन्हे, हिकिड़ी शइ असांजी आहे, असांखे हुनजो ख़्यालु रखणु घुरिजे। ऐं 2 साल अॻु जॾहिं पेरिस वई हुअसि त हिकिड़ी ॾाढी वॾी आर्कियोलॉजिस्ट आहे मोनिक करवेनन, जेका हिते थी सेवण जी बि एक्सकवेशन थी, त हुन में असांजी डॉक्टर नीलूफर हुई ऐं अस्मा इब्राहिम, ॿिया खोड़ माण्हू हुआ, त उहा बि हुई हुननि सां। ऐं आऊं जॾहिं हुन वटि वयसि त तव्हां यकीन कान कंदा, हू माई एतिरी पोढ़ी थी चुकी हुई जो हुनजे ॿुधण जी बि सलाहियत घटिजी चुकी हुई, हुनखे मेमोरी न हुई। पर जेका हैरत अंगेज़ शइ हुई सा इहा त उहा प्री इस्लामिक सेरेमिक्स ते कमु पिए कयईं। उहो नंढा हुन वटि ठिकर जूं उहे पयूं हुयूं शयूं, ऐं उन ते वेठी मैपिंग करे। ऐं जॾहिं मूं हुन सां ॻाल्हायो, मुंहिंजो तूं अञा पई थी कमु करी, चयऊं ही न कयां त आउं मरी वञा। ऐं ॿी ॻाल्हि इहा त मुंहिंजो पोइ तूं केॾा थी करीं, ही जंहिं ज़ाहिर तूं हिन ते लिखंदी हूंदी, तुंहिंजा रिसर्च पेपर्स ठहंदा हूंदा। चईं हा, मूंखे कोई माण्हू मिले जेको पब्लिश कराए जो मूं वटि एक्सेप्शनल नॉलेज आहे। मुंहिंजो पोइ तुंहिंजी नॉर्मल रूटीन जी मेमोरी कमु नथी करे, पोइ हीअ शयूं तोखे कीअं यादि आहिनि?
यकीन कयो हुनखे यादि हो त सेवण जी एक्सकेवेशन जे दौरान हुनखे दारूस कीअं पियो यादि अचे, हुनखे अलेक्जेंडर कीअं पियो, जॾहिं मूं हुन सां ॻाल्हि कई त असीं कुझु वक़्त में अलेक्जेंडर कॉन्फ्रेंस करण वारा आहियूं या कुछ, त हू ॾाढी इन ॻाल्हि ते न मतिलबु एक्साइटेड हुई, चयईं मां काश अची सघां हा, मां ट्रेवल करे सघां, मूंखे डॉक्टर्स मना कयो आहे जो आउं हार्ट पेशेंट आहियां, पर माना मां जस्ट इमेजिन थी कयां एलेक्जेंडर ते ॻाल्हाइण लाइ त मूंखे अलाए छा छा थो ज़हन में अचे, त मूं ज़िंदगी में इन्हनि जी एक्सकेवेशन दौरान सेवण में एलेक्जेंडर जा जेके रिमेन्स मिलिया आहिनि या उनजा जेके स्ट्रेसिस मिलिया आहिनि त कीअं, त मां हैरान हुअसि त ॾिसो इहे माण्हू केॾा सिंसियर आहिनि ऐं असां वटि कोई अहिड़ो माण्हू न आहे जेको इन्हनि शयुनि ते ॻाल्हाए सघे, असांखे इंटरनेशनल स्कॉलर्स ॻोल्हणा था पवनि इन्हनि शयुनि ते ॻाल्हाइण लाइ, उहो इन ई करे आहे छो त असां पंहिंजे माॻनि मकाननि जी पाण मालिकी नथा कयूं। बिल्कुलु ओनरशिप लाज़मी आहे ऐं ताहिरा तव्हांखे त ख़बर आहे तव्हां जॾहिं जीबी में रहियसि गिलगित बल्तिस्तान में पूरो साल कंटिन्यू कयूं था, सॉरी मां इंटरप्ट कयो आहे पर मुंहिंजे ख़्याल सां ब्रेक जी हा ब्रेक जो टाइम थी वियो आहे, ईद जी स्पेशल ट्रांसमिशन आहे, ॾिसंदा रहिजो मेहान टेलीविजन। व्यूवर्स सभिनी ॾिसंदड़नि खे वीयर वेलकम चऊं था ईद जी स्पेशल ट्रांसमिशन में, खोड़ सारियूं वाधायूं असां सभिनीनि खे ईद जूं अणगणियूं वाधायूं। ऐं तालिब हिकु ॻाल्हि बार बार कनि पिया त जॾहिं तव्हां ईद जी कुर्बानी करियो था, ऐं कुर्बानी ज़ाहिरी ॻाल्हि आहे इहो ई मेन पर्पज़ हूंदो आहे हर घर में, जेके बि मुस्तहक आहिनि त 3 हिसा ज़रूरु तव्हां उन्हनि जा करियो था, जेको असांखे ॿुधायो वियो आहे जहिड़े तरीक़े सां कुर्बानी जो उसूल आहे उन ई तरीक़े सां कोशिशि कयो त तव्हां जेको आहे जेके मुस्तहक आहिनि उन्हनि ताईं उहो गोश्त वञणु खपे, छो त काफ़ी अहिड़ा माण्हू हूंदा आहिनि 3 वक़्त जी जेका ब्रेड आहे, 3 वक़्त जी जेका मानी आहे, असांखे ख़बर न हूंदी आहे केतिरा सफ़ेद पोश इंसान आहिनि, कोई कंहिंसां वेही करे ॻाल्हि ॿोल न करे रहियो हूंदो आहे। ऐं हूअं बि चयो वेंदो आहे, महमूद मुग़ल साहब मूंखे हिकिड़ी ॾाढी ख़ूबसूरत ॻाल्हि चई त ताहिरा कंहिंजे कपिड़े लटे ते कॾहिं न वञिजां, छो त ख़बर न हूंदी आहे त जेको ठहियलु ठुकियल इंसान बि असांजे साम्हूं वेठो आहे, ख़बर न आहे हुनजे पोयां कहिड़ियूं कंडीशन्स हुजनि, उहो कीअं गुज़ारे रहियो हुजे पंहिंजी ज़िंदगी। सो जिते जिते अव्हांजो वस पहुचे थो कोशिशि कयो त उते उते जेको आहे पॉज़िटिव हिकिड़ो पंहिंजो किरदारु ज़रूरु निभाईंदा आहियो। अच्छा तालिब साहिबु तव्हां खां बि पुछंदासीं, तालिब भाउ जॾहिं बि मूंसां गॾु मौजूदु हूंदा आहिनि हिकिड़ो प्रोग्राम ॾाढे ख़ूबसूरत अंदाज़ में अव्हां ताईं पहुचंदो आहे, तालिब भाई तव्हां खां बि पुछंदासीं कीअं ईद गुज़रंदी आहे अव्हां जी? ईद मुंहिंजी सवेर त ज़ाहिर तव्हांखे ॻाल्हियूं असांजे गेस्ट करे चुका आहिनि ऐं महिराण सां गुज़रंदी आहे, बाक़ी ॾाढी सुठी गुज़रंदी आहे। नंढा हूंदा हुआसीं त एक्साइटमेंट हूंदी ऐं हाणे ज़िमेदारियूं आहिनि त एक्साइटमेंट घटि थी वई आहे, ज़िमेदारियूं वधीक आहिनि, पर ज़ाहिर आहे ईद त ईद आहे, ईद जो ॾींहुं साल में हिकिड़ो दफ़ा ईंदो आहे। ऐं अॼोको जेको ईद जो ॾींहुं आहे कुर्बानी वारी ईद ईद उल अज़हा, ज़ाहिर आहे इहा वॾी ईद आहे ऐं इन जूं त वॾियूं ख़ुशियूं हूंदियूं आहिनि बहरहाल। ऐं ॿियो बसि इंतज़ारु हूंदो आहे त छा ठहण वारो आहे, छाकाणि त आउं गोश्त जेको पचंदो पियो आहे ॾिसंदो आहियां, तव्हांखे ख़बर आहे तव्हां खाईंदो कोन आहियां, पोइ घरवारी खे चवंदा आहिनि कुझु थोरो कुंड पासे में मुंहिंजे लाइ को दाल या को सब्ज़ी जी जेका आहे न गुंजाइश रखिजे। सही सही कुझु माण्हू हूंदा आहिनि, हर फैमिली में अहिड़ो कोई न कोई मेंबर हूंदो आहे जंहिंजे लाइ पोइ वरी चिकन ज़रूरु रेडी थींदो आहे न पासे खां, तव्हां छा बि तयारु करे रहिया हुजो पर उहो घर जो मेंबर तव्हांखे ॾाढो बार बार तंग करे रहियो हूंदो त मूंखे न खपे, हीअ फलाणी डिश बि मूंखे न खपे, फलाणी डिश बि मूंखे न खपे, पर जेके लेडीज़ आहिनि न उहे उन जो हल कढी वठंदियूं आहिनि, पोइ उन जो हल कढी वठो न त बिरयानी जेका आहे न उहा बुटियुनि में ठहंदी आहे, पोइ मूंखे रुॻो चांवर ॾींदा आहिनि, बुटियूं पाण खाई वेंदा आहिनि। सही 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 बिल्कुलु सही। अच्छा हुन खां अलावा जेको आहे सो ॿारनि जी ईद ऐं सभिनीनि जी ईद, फैमिली मेंबर्स जॾहिं बि गॾिजो था, पंहिंजा जॾहिं गॾु हूंदा आहिनि, हमेशह मां हर ईद ते मुंहिंजे ख़्याल सां इहा ॻाल्हि कंदी आहियां, जॾहिं पंहिंजा गॾु हूंदा आहिनि त ईद उहा हूंदी आहे। पाण ॾिसंदा आहियूं जॉब पर्पज़ जे करे या स्टडी पर्पज़ जे करे काफ़ी फैमिली मेंबर्स यंगस्टर्स जेको आहे सो घर जा नंढा जेके यंग भाती थियनि था उहे ॿाहिरि हूंदा आहिनि, पोइ जॾहिं साल में ईद उहो ॾींहुं हूंदो आहे, उहो ॾिहाड़ो हूंदो आहे, वॾो ॾींहुं हूंदो आहे जंहिं ते कोई किथे बि रहे पर तव्हांखे जेको आहे सो घर अचिणो हूंदो आहे ऐं तव्हांजो साल पूरे जो हिकिड़ो प्लान हूंदो आहे त जेको आहे न ईद घर में करणी हूंदो आहे। ईद त आहे पंहिंजनि सां गॾु ऐं ज़ाहिर आहे पाड़े वारा पंहिंजा हूंदा आहिनि ऐं अज़ीज़ मिट माइट पंहिंजा हूंदा आहिनि, पर जेकॾहिं कंहिं वटि माउ पीउ मौजूदु आहिनि तव्हां चवंदुसि त ईद जा ॾींहं तव्हां हूअं सभु ॾींहं ईद जा आहिनि, माउ पीउ जे लाइ हुननि सां गॾु गुज़ारियो, हुननि जी ख़िदमत कयो, हुन खां पहिरीं जो असांखे हुननि सां ईद मिलण जे लाइ ॿी कंहिं जाइ ते वञिणो पए, छाकाणि त आउं पंहिंजे वालिद साहिब सां मरहूम सां तमामु घणी मोहबत कंदो हुयुसि त माउ पीउ उहे आहिनि जेके हूंदा आहिनि उन्हनि जो क़दुरु कयो ऐं उन्हनि सां जेको हर पल हर लम्हो आहे न उहो ईद जो हूंदो आहे। बाक़ी भेण भाउर आहिनि, मिट माइट आहिनि, अज़ीज़ आहिनि, उहे ईंदा आहिनि
ऐं उन्हनि सां कोशिशि कयो त खिली ॻाल्हायो बल्कि आउं त इहो चवंदुसि ताहिरा त तव्हांजी ज़िंदगी में जेके माण्हू अचनि था चाहे दोस्त हुजनि कुलीग हुजनि जेके हुजनि उन्हनि खे रुॻो ख़ुशियूं ॾियो खिली ॻाल्हायो मुस्कुरायो उन्हनि खे इज़त ॾियो तव्हांखे नेचुरली आउटपुट में सही पिया चओ तव्हां जेको आहे न कंहिंसां मुर्की ॻाल्हायो इज़त सां ॻाल्हायो एहतराम सां ॻाल्हायो तव्हांखे उन ई अंदाज़ में जेको आहे न तव्हांखे रिस्पेक्ट मिलंदी अच्छा जी खोड़ सारियूं ॻाल्हियूं कंदासीं तव्हां वालिदेन जी ॻाल्हि कई अल्लाह तबारक ताला जिन जा बि मूंसां गॾु जिन जा बि वालिदेन हिन जान में मौजूदु आहिनि उन्हनि खे वॾी हयाती ॾे वॾी ॼमार ॾे उन्हनि जी छांव असांजे मथां हुजे जिन जा मौजूदु न आहिनि हिन जहान में उन्हनि खे रब पाक जन्नतुल फिरदौस में आला मक़ाम अता फरमाए जो वॾो ॾींहुं आहे सभु पंहिंजनि खे यादि कंदा आहिनि पंहिंजनि सां गॾु हूंदा आहिनि सो यस जी असां जेको हिकिड़ो ड्रामा सीरियल आहे बिल्कुलु ड्रामा सीरियल आहे ऐं ईद जी स्पेशल ट्रांसमिशन मेहरान जे अंगण तां तव्हां ताईं पहुची रही आहे ऐं ईद स्पेशल ट्रांसमिशन में तव्हांखे नाज़रीन ख़बर आहे त मुख़्तलिफ़ गेस्ट हूंदा आहिनि मौसीक़ी बि हूंदी आहे मुख़्तलिफ़ टेलीफिल्म्स हूंदियूं आहिनि ड्रामा हूंदा आहिनि प्रोग्राम्स हूंदा आहिनि इहो सभु हिकिड़ो जेको आहे न मिक्स प्लेट जेका आहे न असीं तव्हां ताईं पहुचाईंदा आहियूं त ताहिरा ॻाल्हि कई ड्रामा आहे ईद प्ले आहे ईद साहब जी प्ले जो इहो नालो आहे ऐं डायरेक्टर आहे मंज़ूर दानिश असांजे सिंधी जो ॾाढो सुठो भलो डायरेक्टर एक्टर जेके लोंग जे नाले सां तमामु घणो मशहूरु आहे त उहो डायरेक्टर आहे मंज़ूर दानिश त ताहिरा जी कास्ट ॾाढी सुठी आहे ॾिसूं था त जेको आहे सो टाइटल इन तरह आहे ईद साहब जी त उहो कीअं आहे सो यस पाण सां गॾिजी इंजॉय कंदासीं हुन खां पोइ कंटिन्यू कयूं था ईद जी स्पेशल ट्रांसमिशन ॾिसंदा रहिजो मेहरान टेलीविज़न